हाँ, ओम सा, राजा कवाड़ री बात हुणाओ। हाँ सा, मदन जी घणी हुणाओ सा, धन्यवाद। ठीक है नी सा। कवाड़ री बात रो बहुत शौक है आपने नी? हाँ। हाँ सा। घणो शौक है। तो हुणाओ सा राजा कवाड़ री बात। तो मदन जी के विचार हुयो के बात भली धन्यवाद हरा रे पेंडा जी, पाका बोर घर भींडलो घोड़ा जिणे तो लाडू जी म्हारे चोर सा चोर। तो बात री बात फटका री ताळी रे, लावती उधारो र कर जाती गटको रे, मांगियो भाजो र भागियो बवार, कुंदन घालियो खाक में झोपड़ी जबार। जबार सा जबार। तो कई नर सूता, कई नर जागे री, कई नर री पगड़ियो मोचो रे पागे। पागे सा पागे। तो कई नर ले ले नी भागे, तो बातों रा धोरा यूं जो लागे। लागे सा लागे। तो महटा धोरी ठोठ गरूर, कुआ जी कड़वा नीर। नीर, वाह। एक ठाकरा ऊंधो ठाकरा और घरे कुम्हार जा नार। नार। इतरा तो दुख अलगा भला, पा सुख सोया शरीर। शरीर सा शरीर। तो ठाकर दवारा पिंडता, खेत पूत परिवार, इतरा तो नेड़ा भला, पछे काम पड़े होवार। होवार सा होवार, वाह सा। तो ओढ़णी लाखी धोवणी रे बैठी जी बीके बाज, बतलायो ना बोले ठाकरो, पछे बाड़मेर री नार। नार सा नार। तो मदन जी सा के विचारियो, गिगनार माथे राजा कवाड़ रो राज हो। अरे सा, राजा कवाड़ रो राज हो। अने कह्यो, अरे लीगी गढ़ गिगनार बादल सूं बातों करे। बातों करे। लीगी गढ़ गिगनार बादल सूं बातों करे, कोटा धणी कवाड़ जागे जोणे जुग संसार। संसार सा संसार। हे राजा कवाड़ ने जुग संसार जोणे है। अरे सा। और गिरनार माथे राज करे, बादल सूं बातों करे। अरे सा। राजा कवाड़ अनवी राज हो। अरे सा। और निवे कुलवंती नार, निवे पूत सपूत, निवे सो दातार, निवे सो जळ, निवे नंदी रा गोखड़ा रे, नंदी रे बीच। बीच सा बीच। राजा कवाड़ अनवी राजा हा। अरे सा। और वे किनी धारता कोई है नहीं। नहीं, वाह सा। बहुत ही सती राजा, सती प्रजा। उण नगरी रे मायने और भूखो आवे पण भूखो जावे कोई है नहीं। नहीं, वाह सा वाह, ओम सा। तो एक समय री वार्ता हा। अरे सा। और पाकती गांव वो तारागढ़। अरे सा। तारागढ़ गांव में लालो नाम बसे लुहार। लुहार सा लुहार। लाल जी लुहार तारागढ़ में रवाज करे। अरे सा। और एड़ी तलवार घड़े बिजलसार री। अरे सा। और हरेक नी बाधा आई जो जावे। जावे है, वाह सा वाह, ओम सा। मोटो तारागढ़ शहर, उठे लालो बसे लुहार। लुहार, वाह सा। तलवार ऐसी घड़े, वा सब कोई आवे जाय। तलवार ऐसी घड़े, वा सब कोई आवे जाय। जाय सा जाय। और अठे हवार दिन उगनो होयो, ये बावन कचड़ी विराजमान होया है। अरे सा। और अठे कासगोड़ बावन सूरज उगनो उदय हो ही जो गया है। गया है। उणी टाइम रे मांयने लाला राम लवार आर मुजरो हाजिर लियो है। लियो है सा। गळ में तलवार लेन आया है। अरे। और के राजा साहब, आपरी एक मैं लेन भेंट लायो हूँ। अरे सा। अरे लाला राम जी, के भेंट लाया? अरे सा। के आपरो नाम हाले? के दीघी गढ़ गिरनार बादल सूं बातों करे। बातों करे। जिने जाणे जुग संसार कोटा धणी कवाड़ ने। अरे सा। थाने जुग संसार जाणे, थारा वास्ते एड़ी भेंट लायो हूँ। अरे सा। अरे केड़ी? के सिरोही तलवार कटारी लावर की रे, गज गैंडा री ढालक पेटी सांभर की। सांभर की, वाह सा वाह। एड़ी तलवार एक बिजलसार री, और आपने ऊपे दूजो ने ऊपे कोई है नहीं। नहीं, वाह सा वाह, ओम सा वाह। तो राजा कवाड़ होच समझ विचार कर के, हे लाला राम जी। अरे सा। थे तलवार तो बहुत अच्छी लाया हो। अरे सा। पर म्हारे में बुढ़ापो आगो, सोथी आश्रम आगी है। अरे सा। योग आश्रम, वर्ण आश्रम, गृहस्थ आश्रम, अब मैं हूँ चौथी आश्रम में। अरे सा। चौथी आश्रम में हूँ, भगवान रा भजन करो। अरे सा। और राम जी री माळा फेरो, आए ने आदर देवा, संतों री सेवा करो। अरे सा। अबे म्हारे तलवार रो काम है कोई है नहीं। नहीं, वाह सा। और दूजी बात है, एक म्हारे कंवर जलमियो। अरे सा। उणरो नाम है जयो। अरे सा। जयो नाम रो कंवर रे, हवार पोर बैठो रेवे। अरे सा। तो दो गोडा ने एक माथो। अरे सा। एन दो आदमी अलग, तीन जणा बैठा है। अरे सा। उणे टाइम रो मोणो खीच सही टाइम रो। अरे सा। एक मोणो बाजरी रो, उण सही टाइम रो खींचड़ो। अरे सा। जण उणे झारो होवे। अरे सा। और 51 होगरा बळ पाकती सही जे। अरे सा। एड़ो वो जयो है। अरे सा। उणूं तलवार हम्बे कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। उणूं तलवार हम्बे नहीं, और तो आपने के विचार करो। अरे सा। पण भाई लाला राम, एक बात है। अरे सा। म्हारे भाणेज है। अरे सा। भाणेज है, उणने छोटा थका रा माँ बाप जाता रिया। अरे सा। अबे सिंह रो डीकरो है। अरे सा। नैना थका रा माँ जाती री। अरे सा। पछे बाप चलगा। पछे नैना हूँ मोटो मैं करी जो दियो। दियो है, वाह सा वाह। नैना हूँ मोटो करियो और ऊको नाम है, एक हाथ ताली बजावणी हो। अरे सा। हमें वो शिकार खेलने गियोड़ो है। अरे सा। जो वो आयो ठा पड़ी, वो ले सके, तो वो ले सके। अरे सा। ऊका जेड़ो भाणजो संसार में है कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। थोड़ा रुको लाला राम जी, वो घड़ो आवे। अरे सा। जणे थारे तलवार ले जा, ले। ले, वाह सा। के ठीक सा, रुक जावां। ए यूं बातों करे मदन जी, महलां में राणी साहब पाखती झिरके ऊभा। अरे सा। राणियों कानां री काची, देवे 40 ने 25। राणी पाखती झिरके ऊभा, राणी साहब री एडी री झाल चोटी, ने चोटी री झाल एडी। अरे सा। थारी वीर दाड़ो रे, थारी घोड़ा री माँ रो घर दा, एक त्यो कदम बैठी तो गियो है, वाह सा वाह। पूरी आप देखो, और गिरनार रो नगरी पूरी हुयोड़ी। अरे सा। और प्रभात रो पौर हो। अरे सा। 24 अमरा 52 कचेड़ी विराजमान हुयोड़ी। अरे सा। ठम ठोर हथाई रो कड़ाको लागो है। अरे। पूरो गांव गेर भीड़ हुयोड़ी है। उण गांव रे मांयने म्हारे कंवर रे निस्ती लगाई दो दिए। दी है, वाह सा वाह। म्हारे बेटा रे निस्ती लगाई है, भाणेज ने मोटो बधायो है। अरे सा। वाह राजा, वाह राजा, जुल्म रा घर होगा। अरे सा। म्हारे बेटा री बात वो पाओ पाव खूटो दी। अरे सा। आपरे ऊको नांव रो भाणेज है। अरे सा। और उणने करी प्रशंसा। अरे सा। थारी बिरदाड़ो रे, थारी केड़ा पिताजी है। अरे सा। इनका राणी साहब ने कोप आई जो गियो है। गियो है, वाह सा वाह। तो सुबह 10 बजे राजा साहब रे थाल आवे। अरे सा। 32 भोजन, 33वीं सारना रे वो थाल आवे। और बधा जो थाल कोस दे, थाल जमावण आवे। अरे सा। हमें मदन जी सा 12 बजी, 1 बजी, 2 बजी और 4 बज गई। अरे सा। राजा साहब रे महलां में कोई थाल नहीं आयो। अरे सा। राजा विचार कियो रे जेवड़ा, राणी साहब कोई बागों गया, बगीचे गया, कोई हेर पाटण गया है। अरे सा। या रथ माथे घूमने बाग में गई परा। अरे सा। और थाल री जेज घणी करी। अरे सा। आ के लीला होई। राजा साहब ने भूख लागी है। अरे सा। वो कहे, इसक गिणे नी जात कुजात, भूख गिणे नी लुक्का जी भात। भात। तो तृष्णा गिणे नी धोबी की घाट, नींद गिणे नी टूटाई जे खाट। खाट सा खाट। राजा कंवर साहब ने भूख लागी, दिन री 4 बज गई, एक सती राजा, पोछती राजा, और महलात में जावे। अरे सा। ओ मदन जी महलात में जावे, राणी साहब विराजमान होगा कोप भवन में। अरे सा। वो कोप भवन कई बाजे, एक नेरो महल बाजे। अरे सा। उणमें धूड़ रो आंगणो। अरे सा। राणी साहब रियोणो करे, उठे बैठे कोप भवन में। अरे सा। तो राजा साहब ने ठा पड़ जावे कि राणी में आज म्हारे माथे ऐसो मोटो कोप करी जो दियो है, वाह सा वाह। राणी साहब कोप भवन विराजिया, खुला लटिया विकराल कर दिया है। अरे सा। के लट्टा थारा लोटे पोटे ठोकरा टपीड़ती, के टाबरियों ने ठोला मारे आटे पाके पीसती, के थाली गोपाल नाम गिंदी राम पीसती। पीसती, वाह सा। चाले चबड़क चाल पीसणो मोटो पीसे, करे धान को धान, बंदिशती डाकण दिसे। अरे सा। वो सतवंती राणी खां माथे ओढ़णो मेल दियो, विकराल होगी है और कोप भवन में विराजमान होगा। अरे सा। राजा कहे, राणी साहब, आपने ध्यान कोनी, आ जगह तो कोप भवन है। अरे सा। आप अठे क्यों विराजमान होया? अरे सा। आप कौन गलती मोटी करी? अरे सा। के राजा, म्हारे मोटो कोप है। अरे सा। अरे किण माथे कोप है महारानी सा? आप चक्रवर्ती राजा, सम्राट के राजा महारानी हो। अरे सा। गिरनार राजा री रानी केवाड़ो। अरे सा। और हाथ भी सीधा सी आपरी हाजरी में आ जाए। अरे सा। और आप रोज ऐसो, और सोना में तूलो, फूलों में तूलो। अरे सा। आपने कुण हल्का भारी कह्यो? अरे सा। कहे खम्मा घणी, हल्का भारी आप ही कह्यो। अरे सा। अरे रानी, मैं कद कह्यो? अरे सा। के वाह, अब हम थोड़ा मारा चल रामा सामा है। अरे सा। और घणी प्रेम रियो, घणी गरवास रियो। अरे सा। अब थोड़ा मारा बिना कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। अरे रानी, कारण? अरे सा। कारण आप जाणो ही हो। अरे सा। नहीं रानी, क्या न फरमाओ? अरे सा। के अबार 4 घंटा पहली पूरी नगरी नौकोटी और भेळी हुई। अरे सा। और आबू, पूंगळ, अमरकोट, अजमेर और केरल सरबरे और लाहौर फेर। फेर सा फेर। सब रजवाड़ा भेळा हो जाए, भवन कचेड़ी विराजमान हो, ये ठम ठोर हथाई रो कड़ाको लागो है। अरे सा। पूछे थे महाराज देसा कंवारी नाश्ती कर दी। अरे सा। थे बात करी कि म्हारो बेटो बैठे जणे है सो हाथ का तीन होगरा ने तीन आदमी नहीं आवे। अरे सा। और टेम रे मिनखों ने बातों करो कि मोनो बाजरी रो खीचड़ो में एक टेम चारो होवे। अरे सा। और होगरा 51 जीमे। अरे सा। म्हारा बेटा हूँ तलवार हमे कोई है नहीं। नहीं, बात। म्हारे भाणेज है उकड़ो, वो तलवार हम सके। अरे सा। उण तो संसार में म्हारे भाणू है कोई नहीं। नहीं, बात सा। जको भाई, आ बात राजा साहब, बा बिजल शाह री तलवार और म्हारा बेटा ने देवो। अरे सा। तो थारो म्हारो घरवास ही जो रेवे। रेवे, नहीं तो इने कोई विचार करो। बस दे देवो तलवार। अरे सा। दे देवो तो ठीक। तो हालो महलां में। आओ किले पधारो। अरे सा। राजा साहब किले जान विराजमान हो जाए। और दासियों में हाथ भी सिवा हेमली, खेमली, किलपली, पिलपली, छनकी, खावणी, मावता ने पत्र बावणी, ढोल फोड़, मेघा तोड़, हाथ भी सी भेळी होय। अरे सा। और 32 भोजन, 33 सारना थाल ले, थाल कोस ले। अरे सा। राजा साहब ने थाल जिमाई जो दियो है। दियो है, वाह सा वाह। राजा साहब थाल जीमियो है। अठियूं वा तलवार और अठियूं आप देखो देसा ने हूँपी दी है। दी है, वाह सा वाह। जया नोम रे कंवर ने वा तलवार हूँपी है। अरे सा। हमें जो कोकड़ में जावे तलवार सूं है, सो बैठ बैठ सोना ने बाढे। अरे सा। सोना ने बाढे, आकड़ा बाढे, केनड़ा बाढे, अर म्हारे सूरा सूरमा न तीखी वारों जाए, खांडो कसोलियो कैर में ने फिर फिर ढालू खाए। खाई सा खाई। हमें वे देसा कंवर तलवार ने तो आप देखो ले ली हाथ में, मोटे मोटे ढालू खावे। अरे सा। ढालू खावण, पिल्लू खावण और खावण ने आंबा। आंबा सा। बा बात में थूं बड़ो रे, वा रे भाई लंबा। अरे सा। वो जयो डील रो सदन लंबो आदमी हो। अरे सा। और कुश्ती खेलण, दड़ियों खेलण और खेलण ने गोटा। गोटा। वा बात में थूं बड़ो रे, वा रे भाई छोटा। छोटा सा, छोटा। देखो, आप तो जैसो डील रो शैतान, आपने अर्ज करो, मदन साहब मटका जैड़ो तो माथो। अरे सा। और थंबा जैड़ो पग। अरे सा। और दाफाड़ो, दाफड़ न होतो जोध आवे। अरे और सा। मोटे मोटे कैर ढालू चुगे। अरे सा। और भोळो जीव रो जइयो हो। अरे सा। अठियूं आप देखो उकड़ो भाणे शिकार खेलने गया। अरे सा। शिकार खेलने गया ने भाकर ढलिया। अरे सा। भाकर ढलिया, सिंगों रो टोळो आयो। अरे सा। सिंगों रो टोळो आयो और सिंगणी वा गर्भवती बच्चा ने देती ही। अरे सा। बच्चा ने गर्भ देती। अरे सा। अठियूं गज हाथियों रो टोळो आयो। अरे सा। हाथियों रो टोळो आयो और आधो बच्चो टूट और हथणी रे चिपी जो गियो। गियो है, वाह सा वाह। आधो बच्चो चूप हथणी रे चिपगो। अरे सा। हमें आप देखो विचार करे, उको भणीज, अरे टूटा लंक विचार, टूटा लंक विचार। अरे सा। ओ के विचार, टूटा लंक विचार। अरे सा। और यूं विचार करे, वाटे फिरे करे, टूटा लंक विचार, टूटा लंक विचार। अरे सा। वो सिंग आधो कट परो और हाथी रे गज रे चिपगो। अरे सा। आगे वो केसरी पा गयो शेर, उन शिकार खेली जो दी। दी है, वाह। शिकार खेल दी है, उन सिंह ने घोड़ा माथे घाल, उकड़ो बने एक हाथ रो ही हो। अरे सा। एक हाथ रो ही हो और सिंह ने ले घोड़ा माथे ने आपणे घरों ने पधारे। अरे सा। आगे वो जइयो और मामा रो बेटो भाई। अरे और तलवार रो सोना बाढे। अरे सा। हेठ उका भाणे तलवार ने घोड़ा ने रोकियो। अरे सा। ए मामा गेलाई करी। आ तलवार बिजल शाह री। और अगर मिनखों लगाई दे, है कोई ऐसो राजा साहब रो काळो मुंडो करा दे। अरे सा। तो राजा कवाड़ रो कमर हो। अरे सा। और उन हमें झाके कोई नहीं। अरे सा। उन्हें देखे तो 20 पाउंडा सेटी बेवे। अरे सा। ए राजा रो सूरवीर कमर है। अरे। इन्हें लगा दे। जणे उको कह्यो रे, देसा आ तलवार थोड़ी मने दे तो मैं देखूं। अरे सा। तलवार केड़ी है? अरे सा। उकने मेणो मार लियो। इन तलवार थने कांई ठा? थूं तो जंगल में जावे, जानवर मारे। अरे सा। थारे इन तलवार कांई लेणो देणो? अरे सा। आ तो माखनी ओपे। अरे सा। थूं थारे जानवर मार, अरे जा थारे मार्ग। अरे सा। उकारी डीरी झाल छोटी, ने छोटी से झाल ली। अरे सा। थारी बिरदारू थारी मामा रा बेटो भाई मेणो मने मारियो है। अरे सा। हेठ उकन आई रीस। अरे सा। आ मदन जी गळा माथे हाथ दे और तलवार खोईस ली है। ली है, वाह सा। तलवार खोल और आपरे घरों ने आयो। अरे सा। हाँ मामा जी, आया वो भणू। हे मामा, हाथ बिचली सारी तलवार थे दइया भाणज ने दी। अरे सा। किणी गांव में लगा दी, कर दी तो आप नौखुटी रे मारवाड़ रो राजा हा। अरे सा। और ओ भोळो जइयो है, अगर किणी लगा दी, धन भीतर लगा दी तो आपने ओळबो दे दे। अरे सा। आ तलवार इने क्यों होंपी? अरे सा। अरे भाई, थारे मामी आगे बीरा म्हारो पाड़ो फिरियो कोई नी। नहीं, वाह सा। बाल हठ, तिरिया हठ, जोग हठ ने राज हठ। अरे सा। अरे मामी सा बेटा, हठ झेलियो भणो, जो तलवार मने देणी पड़ी। अरे सा। अठीने वो जइयो रो परो। अरे सा। और माता ने घाली पुकार। अरे सा। आ भों भों खोकतो आवे ने कहे, अरे बेटा जसा, हुयो कोई? अरे सा। के मने उकड़ू भणो लपड़ी बाय दी, तलवार म्हारी खोई। अरे सा। थारी बिरजाणो थारी, देख आटो खावता ने भों जावे। अरे सा। उण टेम में कहे, अरे जइया, उका भाणेज, थारा नाना तका रा माँ बाप चलिया। अरे सा। थने नाने हूँ मोटो मैं करियो। अरे सा। आ थने पालन पोषण करने बड़ो करियो। म्हारा घरे टुकड़ा खाय खाय और म्हारा बेटा में तू राज जमावे। अरे सा। और रजपूती म्हारे कंवर माथे जमावे। अरे सा। अजय रे माथे थारे बेटा तारागढ़ माथे राज लोग करे। अरे सा। हैं? थारे तारागढ़ माथे राज ऐसो लोग करे। अरे सा। उकड़ा ने इण बात रो ध्यान हो कोई नहीं। नहीं। उको होच्यो रे, ओ तो म्हारो ही गांव है, म्हारो ही राजपाट है, ने हैंग ऐसो म्हारा ही है। अरे सा। आ उका ने पहली ध्यान हो कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। उको देख्यो, हूंचो के महल माळिया राज किलागढ़ कांगड़ा म्हारा ही है। अरे सा। नाना थका ने अठे आयो ममाल में, माँ बाप जाते रिया, लाल ई बात रो भेद हो कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। और उण टाइम रे में मामी मेणो मारियो ने उको जी सुणियो कान। कान। मामी ऐसा बोल बोलिया, मने काळजे में लागो तन। मामी ऐसा बोल बोलिया, ने कलेजे लागो तन। तन सा, वाह, वाह। तो बोल है तो बोल कर, जीभ मई तोल कर, मन रा आपा खोल कर, यही बोल भमखेर, बोल को पिछाण कर, पीछे बायल खोल कर, लाख रुपयों रो मोल कर। मोल कर सा बोल, अरे। एड़ा वे कड़वा बोल बोलिया है। अरे सा। आ उका भाणज एडी री झाल छोटी ने छोटी री झाल एडी। अरे सा। और विचार करियो, थारी बिरजाणो थारी, डाडा घटू के काकर हो, यो घटू के रहण। रहण। बैर घटू के बाप रो, बोल घटू के रहण। रहण सा रहण। हमें मामी सा केड़ा बोल बोलिया है। अरे सा। और ऊभो रहन पाव पाणी पीऊं कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। वे मामो, वे भाणजो, तन में आग लगी। आग लगी। और मामा भाणजा इतो प्रेम हो, अरे सा। सेवा जाग करता, और राजा कहा दुखी हो गिया। गिया है। हेलो मामा जी, आपरो राजपाट है। अब की पड़े तो मामा सा मने याद कर लीजो। अरे सा। और जे आप देखो और 13वीं प्याल में जाओ तो आपने मैं लेना आई जाऊं। जाऊं, वाह सा। अब की मैं याद कर दो, एक हाथ ताली मैं बजाऊं। अरे सा। मामी कह री, उका जी, कोई एक हाथ ताली बजाओ। अरे सा। आ ढाल जैसा ने हूंप दो ने ढीली कर दो लगाम। लगाम। आ ढाल है, आ जैसा ने हूंप दो और जान तारागढ़ में जान राज करो। अरे सा। के वो उको कह्यो? के भाई उको जी सुणो मामी सा, ने ढाल कदी नी हूंपूं, तो मारो सिर जावे या तन। अरे या मारो माथो कट जावे, या धड़ जाती रेवे, पण ढाल तो दूं कोई नहीं। नहीं, वाह सा। ए छतरी रा धर्म है। अरे सा। और ढाल मामी सा पाछी नहीं मिले। अरे सा। ओ मदन जी, के विचार हुयो, एक कासूर भगवान सूरज उदय होया है। अरे सा। और अठे सभा भेळी हुई, भगवान भला दिन दिया है। सबे दिन उगत पाणी, मामा सा रे घोड़ा रा माथे चढ़, मामा सा ने हाथों हाथ जोड़ परकमा दे। अरे सा। अरे मामी सा, अब जिंदो रियो, आ गिगना नगरी रो पाणी पीऊं कोई नहीं। नहीं, पण मामी सा एक बात है। अरे सा। मैं मारे मामा वास्ते आदीन में तैयार हूँ। अरे सा। मारो फर्ज ऐसो उतारणो है। मने नैनो मोटो करियो है। अरे सा। मारी लालन पालन करी है। अरे सा। मामो अब की पड़े। अरे मामी सा, हाथों हाथ में याद कर लीजो। अरे सा। ओ एक वचन है। अरे सा। देख राणी मामी, वचन कियो बळराय, वचन कैरवां दल खोयो। अरे सा। वचन करियो राजा हरिचंद्र, नील भंगी गर भरियो। वचन कियो जगदेव, शीश कंकाली अर्पियो। अर्पियो, वाह सा। बोल वचन कबोक पलटे, तो ज्यांरी जीभ करसे कटिए। अरे सा। हे मामी सा, अब की पड़े तो थे मने वचनों याद करी तो लीजो। लीजो, वाह सा। और जे मामा सा अब की भीड़ पड़ गई तो एक हाथ ताली उकड़ो भाणेज बजाए। अरे सा। के वाह भाणोजी वाह, समय काम आई। अरे सा। देखो मामी, के सदा रंग नहीं राग, सदा मृदंग नी बाजे। बाजे। सदा धूप नी छाई, सदा इंद्र नी गाजे, सदा नी रे काला केसरी, सदा नी रे जोबन थिर रे। हे मामी सा, सदा नी रे राजा ने देश रे। अरे सा। हे मामी सा, राव रा रंक हो जावे है। अरे सा। रंक रा राव हो जावे है। अरे सा। हुरज अठी रो अठी उग जावे, अठी रो अठी उग जावे। अरे सा। दिन में मामी सा तीन बार सैया पलटे। अरे सा। इमें गर्भ नी हाले। अरे सा। अरे गर्भ करे सो गिंवारा रे, जोबन धन पावणा दिन चारा। चारा सा, चारा। वाह माणो जी, वाह समय कोम आई। अरे सा। अठियूं उकड़ो भाणेज आपरो घोड़ो ले, शस्त्र पाटी ले, ढाल डबी बंदूक ले, अरे सा। आगला सो धर्म रा लाला सो पापरा तारागढ़ रवाना होई जो गया है। गया है, वाह सा वाह। तारागढ़ नवारे होया है, आपरी नगरी में जाए और भर नंगारा दियो डाको। अरे सा। नंगारा डाको दियो रा धरा रा रा धरा, पूरी तारागढ़ नगरी गूंजी। अरे सा। हरी बिरदाड़ू थारी इंद है के जिंद है के चकवे राज। अरे सा। इतो जोर रो डाको दियो है। अरे सा। आ कोई लीला। डाको हुणतो पाणी नौकोटी मावरा पूरी नगरी भेळी होई जाओ जी। गी है, वाह सा। गांव रा राजी होया रे भला भगवान, राजपाट रा धणी जागी जाओ जी। गया है, वाह सा। राजपाट रा धणी जागा, सब बातां भली हुई है। अरे सा। के अबे सिंह रो कंवर हूँ। अरे सा। ऊको मारो नाम है। अरे सा, मैंने बड़ा खुश हुए, धन्यवाद, धन्यवाद, कंवर जी पधारगा, कंवर जी मामारू पधारगा। अरे सा। मने ब्याह कंवर जी कद आवे, कद राजपाट संभाले। अरे सा। तो मदन जी सा, के विचार हुयो, आपने अर्ज करूं, भगवान की टाइम हुई है। अरे सा। ऊका भाणेज पहली शादी करी। अरे सा। पहली शादी करी सोखला में। अरे सा। सोखला में शादी करी, ऊका रे कोई बात मने भाई कोई है नहीं। नहीं, वाह सा। पर दूसरी शादी करी। अरे सा। ऊका राम जी, ऊका सिंह जी रे दो राणियों। अरे सा। तो पहली आली राणी ही वा अनमोने तण। अरे सा। उन्नो महल आई बारे न बारे 24 कोरी बामे बाऊ नो उजाड़ हो। अरे सा। सिंह वगैरह वन में जी गूंजे ही, चीता सूर सियाल। सियाल, वाह सा। उण जागे जाए और एक मोटो महल बनायो दियो है। दियो है, वाह। आली मुस्ती चार मंत्री कामदार राख दिया है। अरे सा। चार ही रात रा पोरादार, चार दिन रा पोरादार। अरे सा। और हाथ बीसी दासी हमारा हाजरी में राख दिया हाजर। अरे सा। और पहल की राणी रे। अरे सा। अनमोने तण रे। अरे सा। वाह, जंगल में भवन बना दियो है। और बैठ बैठ राजपाट करे है। अरे सा। दूसरी राणी वा मोने तण वा ढोलिया री तैयारी करे, राजा साहब ने स्नान संभारा करावे और महान पतिव्रता। अरे सा। सिंह केसाऊ भुजंग मेणाऊ पतिव्रता नार। ना। इतरा जीवतड़ा नी मिले, न पद मुओ नी आवे हाथ। हाथ सा। पति परमेश्वर एक घर जाणे, मृत्यु लोक में वधे वृद्धा और स्वर्ग लोक में जाणे। जाणे सा जाणे। वाह राणी महान पतिव्रता। अरे सा। ऊक जी री सेवा करे है। अरे सा। अठियूं राम जी प्रताप सूं भगवान भला दिन दिया है। अरे सा। मदन जी सा, के विचार हुयो है। अरे सा। राजा खवाड़ ने जातन वास्ते मंगल भाट आयो। अरे सा। मंगल भाट रो गांव हो और पाटण। अरे सा। उठे हात पाटणों बाजे। अरे सा। कोयला पाटण, कराड़ू पाटण, हात पाटणों ही पहाड़ पहाड़ है। अरे सा। पाटण नगरी में मंगल भाट रो घर हो। अरे सा। और राव जी विचार कियो, अब के मैं तीजो बारो होयो है। अरे सा। और राजा साहब जातन ने हालो। अरे सा। राव जी सा नौलखो घोड़ो ले लियो है। अरे सा। और गळ में तलवार घाल दी है। अरे सा। सुटियो ले लियो हाथ में। और पोथी पोंदड़ा चोपड़ा घाल दिया खाक में। अरे सा। और घोड़ा माथे विराजमान हो जो गया है। गया है, वाह। हमें धर्मसला दरगो सा ठेकड़ा पोबरा और गिरनार पहुंच गया है। गया है, वाह सा वाह, ओम सा वाह। दीखी गढ़ गिगनार बादल सूं बातों करे। बातों करे, वाह। कोटा धणी कवाट जिन जाणे जुग संसार। संसार, वाह सा वाह। हे टूटे मंगल भाट दा नाम लिया है। अरे सा। के तारा की रेख में चंद्र छिपे नी, सूरज छिपे घन बादल छायो, जुग का वेग अनेक रो पण कलम छिपे नी, भभूति लगायो। लगायो सा, लगायो। रण वची और पुत छिपे नी, परत छिपे नी, पूठ दिखायो, के चंचल नारी का नैण छिपे नी, सोर छिपे नी, आग बतायो। आग बताया, वाह सा। घोर मचुक मोर छिपे नी, बेताल के हुण विक्रम, दातार छिपे नी, घर याचक आयो। आया सा, आया। हेठ मंगल भाटा नाम लिया है। अरे सा। राजा साहब दौड़ 25 पावंडा हम आया। अरे सा। पधारो रावजी, पधारो रावजी, पधारो रावजी। रावजी रे निवे कोई नहीं। नहीं। अब रोमा सामा आ मुंडे हूँ करे। अरे सा। पण हाथ हूँ हाथ नहीं मिलावे, नीची गोंटी नहीं करे। अरे सा। अनवी राजा। अरे सा। अब उठूं गया है, 4 दिन जाए, 10 दिन जाए, दिन हो गया 15। अरे सा। 15 दाड़ा विराजमान हो जाए। नित नवी रावजी बातों हुणावे, ज्ञान चर्चा करे। अरे सा। और अठी 16मो दाड़ो हुओ है। अरे सा। अब रावजी मंगल बात कह्यो, हे राजन, आ दिन आ 16मो दाड़ो वर्तमान हो गयो है। अरे सा। भले मने आगे जजमान मारा जाचना है। अरे सा। अब मने सीख दिराई जो दो। दो। खरी बात रावजी, आज का बैठा हो, बातों करो, ज्ञान चर्चा करो, सब भी आप सीख दे देवा। अरे सा। तो सबे की किनारा पोरी टमठोर तैरो कड़ाको लागो है। अरे सा। और 52 कचेड़ी विराजमान हो जाए। अरे सा। और कश्यप गुरु भवन सूरज उगने उदय हो जाए। अरे सा। और मेला ले जाए। और ठाड़ फाड़ सुन हथाई जुड़ी है। अरे सा। अब रावजी ऐसो आपरो चोपड़ो खोलियो है। अरे सा। चोपड़ो खोल दे माने मांगो रावजी। अरे सा। के जो आपने जचे जको। अरे सा। ए रावजी सा, लाख पोशाक रोकड़ा। अरे सा। ए इता हीरा है, एक थाल हीरा है, एक थाल पन्ना है। अरे। ए लाला है, ए जवारो है, ए के सही, तुरे सही, चोटी सही, ए कलरदार सिक्का है। अरे सा। ए रावजी बरलो थेलियो। अरे सा। और ए आपने एक तो हाथी है नौलखो। अरे सा। और के कौन हाथी? ए चार घोड़ा है 1.25 लाख रा। अरे सा। और हाथी घोड़ा लाव लश्कर। और रावजी ठाड़ पाड़ सूं रावजी राजी होई जो दिया है। दिया है, वाह सा। रावजी राजी होगा, बाहरे जजमान, धन्यवाद है राजा धने। जोणे जुग संसार, कोटा धनी कवास ने। कवास ने, वाह सा। अरबों खरबों रो धन ले रावजी आपरे घरों ने जावे। जावे है। घरों ने जावे, पाटण गाँव आयो है, आपरे घरूं 505 सीढ़ी आन विराजमान होई जो दिया है। दिया है, वाह सा वाह। के रोज तो अपन जाओ आडा हिरला जातो। अरे सा। आज हमें दिगना रो धणी, अरे सा। नौ कोटी रो नाथ, राजा कवाट। अरे सा। उन्हें जाचन आयो। आज हमणी मन प्रधान महलों में ले जा, ले। जाई, वाह सा वाह। धणी कवाट ने जाचन ने आयो। और मन करोड़ों रुपयों रो मन दान दियो है, हाथी घोड़ा दिया है। अरे सा। और हीरा पन्ना लाल नवार दिया है। अरे सा। हमें रावणी आई मैं प्रधान ले। अरे सा। रावणी सा ऊंचा माळिया सड़ी लोखंडी हवेले झरोके। अरे सा। झरोके सड़िया विचार कियो रे भाईड़ा, रावजी तो अमरो उतर को। अरे सा। हाँ मारे है। हाथी घणा, घोड़ा घणा, गज हाथी। आपरो घोड़ो ही खने झीण काटी पर्ची करोड़ी। अरे और सा। खिड़कियां पाक बांधोड़ी, मूस मत ताव दियोड़ो, करखा कारो विराजमान होयोड़ा है। अरे सा। हमें रावणी ठा तो पड़ गई कि मन पदम नाचते बाट देखे है। अरे सा। हमें विचार करे थारी, विचार को थारी, कंता कुंदर सड़ी, कनक कटोरो हाथ। हाथ सा। ए मांग्यो मोती मिले रे, तोई जाचण ये जात, कंता कुंदर सड़ी, कनक कटोरो हाथ। हाथ सा हाथ। ए मांग्योड़ा मोती मिले रे, तोई जाचण ये जात। जात, वाह सा। हमें रावजी घणी पदम नाचते कहवे, पण रावजी ने कई पदम। अरे सा। पछ होचो। अरे सा। और मन री बात मन में ही राखी। अरे सा। अब अठूं रावजी पधारिया है, 4 बज गई, सुबह रा पौर आयोड़ा, 4 घंटा होगा। अरे सा। आ रावणी पधारने ने गया कोई नहीं। नहीं, वाह। रावजी सा खड़ा खरीस में तमोगुण में आए, सुटियो तलवार हाथ में ले। आन के रावणी एक फूंक ने दो घाव। अरे और आज हमें दो फाड़ करी जो देऊं। देऊं, वाह। अरे रावजी सा कियो, तो मने 4 घंटा होया है, बाट देखूं थे पता नहीं को आया नहीं। अरे सा। ओ, राजा कवाट ने नौ कोटी मारवाड़ जोणे। अरे उनने मैं जाचे ना आयो। अरे अरबों रो धन लायो, थे पता नहीं को आया नहीं। अरे सा। अरे रावजी सा, सत्य बात है, आपरो मन दान निंग नहीं आयो। अरे सा। है, आपरो दान मन नजर नहीं आयो। अरे सा। तो राणी आप आंधा हो कोई? अरे सा। राजा, रावजी आंधा नहीं हूँ, पण दान नजर नहीं आयो। अरे सा। अरे हाथी घोड़ा लाव लश्कर है, पूरा हीरा पन्ना लाला नगीना सब है नहीं। अरे सा। के भले यो दान निंग नहीं आयो। अरे सा। अरे केरो दान है वो भले। अरे सा। के बागा दुपट्टा भेष हाथी घोड़ा और ने दिया। दिया, वाह सा वाह। कीर्तन चारू खूंट पाग बिना पड़चो नहीं। अरे सा। सिर माथा रो मोड़ पाग बिना पड़चो नहीं। अरे सा। पाग खिड़किया पाकट। अरे सा। हाथी दिया, घोड़ा दिया, नौलखो दान दियो है, पण सिर माथा री पाग सापो सिर पाग वो कटे है? अरे सा। के रावजी ज्ञान करियो। अरे सा। के रावणी सा, अतो मैं पंथ को। अरे सा। के बागा दुपटा बेस हाथी और घोड़ा दिया। दिया। अरे किरत नहीं चारू खूंट, पाग बिनो परचो नहीं, सिर माथा रो मोड़, पण पाग बिनो परचो नहीं। परचो नहीं। हे राव राजा, आपरी पाग कठे है? अरे सा। आ पाग बिनो किने तिलक करूं? अरे सा। जण हजूर जी हाथी घोड़ा लाय घरे मेल। अरे। ए राव जी तो घोड़ा माथे झीण काठी परची कर और खिड़किया पाग बांध, मूछ माथे दे ताव, कर खंगारो। अरे। और गिरनार वीर होई जो गया है। गया है, वाह सा वाह। गिरनार वीर आए डिगी, गढ़ गिरनार बादल सूं बातों करे। बातों करे। जोने जाणे जुग संसार, कोटा धणी कवाट ने, जाणे जुग संसार, कोटा धणी कवाट ने। कवाट ने, वाह सा। जान के खमा जड़ी। राजा कवाट विचार कियो। राव जी रो जीव है। अरे सा। या कोई दान में कोई राव जी रो मन कोई लारे रह गो है। अरे सा। पाछा ना आया है। और इनको ये कहे तो और थारे भी हीरा ले ही पड़े। अरे वाह सा। या कोई दुबो दुबो के मोहरों ले ही। अरे सा। या एक दो हाथी ले, या एक दो घोड़ो ले ही। अरे सा। और राव रो जीव है। और आपां में आशा राखियो कि मैं राखी। अरे सा। और पूछो, अरे आण दो। भर राव जी यार प्रणाम कर, राव जी बिराजो। अरे राव जी बेगा आया। अरे सा। हे राजा, दान में चूक है। अरे सा। अरे राव जी, केड़ी चूक? अरे। हाथी, घोड़ा, नौलखा, केखान, हीरा, पन्ना, लाला, नगीन, अके सही, तुरी सही, चूटी सही, कोई बात री कमी नी। अरे सा। नहीं राजा, मैं हेंग पाछा लान देऊं। अरे सा। हैं, दान उदंगण गऊ मरण, दियोड़ो दान पाछो लान प्रवेश ऊभो राखूं अठे। अरे सा। अरे राव जी, कारण? के बागा दुपटा बेस हाथी और घोड़ा दिया। दिया। अरे किरत नहीं चारू खूंट, पाग बिनो परचो नहीं, सिर माथा रो मोड़, पाग बिनो परचो नहीं। अरे सा। मैं साबो क्यों नहीं बंधायो? अरे सा। मैं साबो बंधाओ। अरे सा। जाओ रकम द्वारा मंत्री, जाओ बाजार में जाओ, राव जी हाथे लेन जाओ। अरे सा। लाख लागो, 2 लाख लागो, 1.25 लाख लागो, अच्छो मचो सापो राव जी मंगल कर बंधाई देवो। देजो, वाह सा वाह। नहीं राजा, वो सापो मैं नहीं बांधूं। अरे सा। तो मैं आपरी पाग बांधूं। अरे सा। मारी पाग? हाँ। हुकम, आपरी पाग। अरे। राजा कवाट री पाग मैं बांधूं। अरे सा। अरे राव जी, मारी अनवी पाग है, वा निवे है कोनी। अरे सा। थारो है राव रो जमारो। अरे सा। कोस कोस रा ई पेंडा जी करे, ई बैठा जी तोड़े खाट। खाट। सखी ए कुण के भाट, सखी ए कुण के भाट। अरे सा। अब कोस कोस रा पेंडा करो, नित नवो जजमान रो घर जासो। अरे सा। और आपने रमा समा करना पड़े। अरे सा। अनवी पाग मारी पाग निवे कोनी। अरे सा। राव जी, हाथी एक रा 10 ले लो। अरे सा। घोड़ा एक रा बड़ा 25 ले लो। अरे सा। और मुंह मांग्यो राव जी दान ले लो। अरे सा। पर मारी पाग री बात मत करो। अरे सा। मुंडा रे मांग्यो दान ले लो, पांच पच्ची गाम ले लो। अरे सा। और राव जी सा, इतनी भली विचारो। अरे सा। राव जी कहे, नहीं धणी। अरे सा। या तो मने पाग दे दो। अरे सा। नीतर आपरे गढ़ रे मांयने मैं रहसो और फांसी खाऊं। अरे सा। फांसी खाऊं, आत्महत्या करूं। अरे सा। मारा धणी रे माथे मने पाग क्यों नहीं बंधाई? अरे सा। हारी बिरजाड़ो रे थारी जुलम रा घर होगा। अरे सा। राजा ने विचार करियो है, अपनो राव है। अरे सा। अपनो जाचक है। अरे और सा। 21 पीढ़ी ने वो लियो बेवे है। अरे सा। और राव झट दे लियो, तो हमें पाग दे दो। अरे सा। घरू में राणी ऑर्डर आयो कि राव जी ने राजी राखजो। अरे सा। और के, हे राव जी, पाग तो मैं देऊं, पण निवजो मती। अरे सा। ऐसा मैं निवूं। तो वचन, ए वचन। अरे सा। आचा, वाचा, ब्रह्म वाचा, जे वाचा चूके, धूमिल कुटुम उभो ही हूके। हूके सा, हूके। हे राव राजा, धन री कमी आ जावे और काल समय पड़ जावे, तो अरे महाराज सा। आन रवास कर लेजो। अरे पूरो परिवार आन विराजमान हो जाजो। अरे सा। पण निवजो मती, पाग मत निवाजो। अरे सा। मारी अनवी पाग है। अरे सा। के राजन, थारो मैं राव हूँ और मंगल मारो नाम है। अरे सा। और पाग निवाणो कोई है नहीं। नहीं। तो राव जी सा, आ पाग। अरे सा। अब राजा कवाट री पाग में हीरा, पन्ना, मोती, लाला, जवाहर, 1.25 लाख रा हीरा जड़ियोड़ा। अरे सा। और मदन जी सा, एक पाग ही अब अनमोल ही। अरे सा। 1.25 लाख रा हीरा चौर में जड़्योड़ा, एक पाग में करोड़ रुपया रो मोल हो। अरे सा। अनमोल हो गया। पाग भाग प्रकृति। अरे सा। अरे बोल वचन विवेक। विवेक। इतरा इकट्ठा ना मिले न कोई लाखों में एक, पाग भाग प्रकृति न बोल वचन विवेक। विवेक। इतरा इकट्ठा ना मिले रावजी, कोई लाखों में एक। एक सा एक। हे रावजी, अनवी पाग है और थारो भाग मोटो है और राजा कवाट री पाग है। अब ले जाओ तो तमा भली करी। अरे सा। अब अठीऊं मंगल भाट घोड़ा माथे खिड़किया, पाग बांध मूछ माथे देता कर खेंखारो। अरे। हे धर्मचला दरकार सा पाटण शहर पहुंची तो गया है। गया है, वाह। पाटण शहर पहुंच गया, अठीऊं रावणी सखियों ने भेळी कर। अरे सा। और ढोल नगारा लाए और जा जा झोदरे ढोल ले गुड़ बैठाए और रावजी ने महलां में ले जाओ लिया है। गया है, वाह। अनवी पाग ने करियो तिलक। अरे सा। और बदा रावण में ले जाओ लिया है। लिया है। रावजी हो राजी। महाराजा कवाट, महाराजा कवाट जरणी, जिणे तू ऐसा झिण जे, के दातार के सूर। सूर। कह तो कुल में रह जाजे भोंजड़ी, बस मत गमाजे नूर। नूर सा नूर। मारो धणी राजा कवाट क्षत्रिय वंश है, सूरवीर है, दानी है, और बोरी बोरी पाग बन जाई है। अरे। और खाओ पियो ठाट को जगदम्बा भली करे। अरे सा। तो सुबह प्रभात रो पोर यो ए 52 कचेड़ी 24 समरा विराजमान हो जाए। अरे सा। ओ बाटी वो मंगल रावजी पधारे। अरे सा। और माथा में राजा कवाट री अनवी पाग। अरे सा। आगे 100 किलो री सभा। अरे सा। रावजी कोई भूला में कोई मार के चूका बोले कोई सभा आगी 100 किला री सभा। अरे सा। 100 भाई 100 किला 1500 प्रधान। अरे सा। आगा नेड़ा वे 400 भाई भळे वे दूजा। अरे सा। काका बडाला भाई 400 वे बीजा। अरे सा। और 100 भाई तो हगीना 100 भाई हा और 1500 पर कामदार हा। अरे सा। 100 भाई 100 किला 1500 प्रधान। प्रधान, वाह। अनंतराम 100 किलो हो जको बोर में मोटो पंच राजा हो। अरे सा। अनंतराम 100 किलो सबोरा में मोटो सूरवीर पाटवी राजा। अरे सा। अब उठ्यूं रावजी उठे पहुंच्या। रावजी विचार करियो, ए जीवड़ा धोखो हो जो गियो। गियो है। हमें अठे निवणो आप मुजरो नी करो तो घोणी में गान पिला दे। अरे सा। एर 100 भाई 100 किला 1500 प्रधान जुलम होगा। अनवी पाग बांधोड़ी। अरे सा। अब जगदम्बा थूं लाज राख दे। अरे सा। हमें वा देवी ने करी याद। अरे सा। देवी ने याद करी, चिंता विग्रह विलासणी कमलासणी आज सगत हंस रीस। अरे सा। और जय जय करणी विघ्न हरणी संकट दूर करणी सहाय करे मम राय भगवान सुबुद्ध भंगी थूं आज अनादि थूं हमारी लाज राख दे। अरे सा। बा जगदम्बा ने याद करी चामुंडा माता ने। अरे। अरे चामुंडा माता बड़ी बेदाता पारण पाता गुणधर गासु को जाणी वेद बखान धरा दे श्री धणियोणी। धणियाणी। और चामुंडा ने देवी ने याद करी है। अरे सा। हे राजा कवाट री पाग आ 1.25 हाथ अंदर जाती री है। अरे सा। 1.25 हाथ अंदर जावे डावड़ो हाथ दे दियो रावजी आडो। अरे सा। उगाड़ो माथो कर और जीवण आदो रमा समा करी जो लिया है। लिया है, वाह सा वाह। अनवी पाग तो अंदर रह गई है। अरे सा। तो आधा कोई काम में लगाड़ा, आधा कटने जीवो, कोई तो कटने जीवो। अरे सा। उण महीने सैन भगत खवा जी हा। अरे सा। रावजी तो घरों ने पहुंच गए। अरे सा। सैन जी कह्यो रे राजन, आप में कोई चूक है। अरे सा। या तो राव में कोई चूक है। अरे सा। मंगल भाट राव नैनो मोटो थोरे भेळो होयो। अरे सा। 24 घंटा ते दुख सुख में भेळा। अरे सा। ते हाजरी में हाजर। और छोटो मोटो काम पड़े रावजी ने ते हमसार मिलो। अरे सा। आज थो वो राव उगाड़ो तो माथो करियो है। अरे सा। और एक हाथ हूँ आप रमा समा करिया है। अरे सा। थमें कोई चूक है। अरे सा। नहीं, नहीं, आप कोई बात बोलो रावजी ने हमारा। अरे सा। भाई ललकारो कामदार गया है। के रावजी सा, आपने बुलावे। अरे सा। 100 किला सभा में। अरे सा। रावजी की यारी थारी बिरदड़ो थारी घोड़ा री मारो घर जा, कोई तो पद मार बैठ। अरे सा। के रावजी काले बुरजो आप एक हाथ हूँ करियो, उगाड़ो माथो करियो। अरे सा। और पाग क्यों नहीं बांधी? हे सा राजन, मारे चामुंडा माता देवी रो वरदान है। अरे सा। और मारे पाग नहीं, मारे देवी रो ना कहेड़ो है। अरे सा। हजारों में अठी फिरिया, अठी फिरिया, अठी आवणी फिरिया, गोवणी फिरिया। 100 किला बात मानी कोई नहीं। नहीं, बात। हे रावजी सा, ते दूसरों ने गेला बनाओ, जो मने गेला मत बनाओ। अरे सा। और हाथोड़ी कह दो। और घोणी में घाल पील दोला 100 भाई, सांखला 1500 प्रधान हो। अरे सा। उण टाइम 100 गुना माफ है, थारे भीतर राम धर्म है। अरे सा। सही बात बताओ। अरे सा। कांई तकलीफ है? हे राजा, आ राजा कवाड़ री पाग है। अरे सा। आ अनवी पाग है। अरे सा। आ पाग निवे कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। पाग भी निवे। जाओ थारे घरे। अरे सा। अनंतराव सांखले अनपण ने खण दे लिया। अरे सा। अन खाणा पाणी पीणा तीन भागों तला, गाढ होतरी गाळ, मेष मत उदगर, स्वयं समय मत जळ है। जळ है, वाह सा वाह। वो पाग नी निवे, तो अरे राजा केड़ो ही केड़ो, वो केड़ो ही नी निवे। अरे सा। सुबह वाली बात है। अरे सा। 100 भाई सांखला 1500 प्रधान भेळा करी मीटिंग। अरे सा। के उन्हें कवाड़ पकड़न लान करो हाजिर। अरे सा। निवे कोनी, अपने आगे 100 भाई हो, 400 भाइयों रा गांव है। अरे। अपने 1500 प्रधान है। अरे सा। पण वो कहे, अन्यायी से जात है, राज तेज ने वंश, तीनूं ताळा दे गया री, खैरू रावण कंस। कंस सा कंस। अरे सा। सुबह उठने विचार करियो है, आ सोना रो बीड़ो घड़ायो। अरे सा। सोना रो बीड़ो घड़ायो, 1.25 किलो सोना रो बीड़ो घड़ायो। अरे सा। के सा, ओ बीड़ा ने कोई झेले, अरे वो सा। जको धणी जावे, राजा कवाड़ पकड़न लान हाजिर करे। अरे सा। सारी सभा में बीड़ो फेरियो और सब नी आयो दाय। दाय। हेंगी नीची गोटी घाल ली, बीड़ो एक ही झेलियो कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। बीड़ो एक ही झेलियो नहीं और दाड़ो उगो दूजो। अरे सा। दूजो दाड़ो ने बीड़ला ने फेरियो पाटण बाजार में। अरे सा। बीड़लो पाटण शहर फेरियो ने बीड़लो गयो कमलाई। कमलाई। बीड़ो एक झेलियो सुजान सेठ अपाय। अपाय। ए सुजान मल सेठ हो। अरे। एक आंखूं काणो हो। वो बीड़ला ने झेली जा लियो है। लियो है, वाह सा वाह। बीड़लो झेलियो सुजान बाणियो ने मैं लाऊं राजा कवाड़ लान हाजिर करी जा देऊं। देऊं, वाह सा वाह। सुजान बाणियो होच्यो, ये 1.25 किलो तो होनो है। अरे सा। नी तो अपन दुकान में कमाई है कोनी। अरे सा। ऊंधा तो आप देखो मदन जी ताला जड़ दिया है। अरे सा। आ 100 भाई सांखला रे कने दिया है। अरे सा। ऐसा मैं लान करूं हाजिर। अरे सा। वचन ये, ए वचन। अरे सा। महाराज थे 1000 बळद भेळा करो। अरे सा। 1000 बळद भेळा करो और 1000 ही गुणो लाओ। अरे सा। और 15-20 बळदों रे माथे गुणो दोनों भर दो। अरे सा। और 15-20 बळदों रे माथे ऐसो बादाम, काजू, पिस्ता ए भर दो। अरे सा। तीन चार गुणो है सो नीचे, आके साई, तुरे साई, चोटी ए भर दो। अरे सा। और माथे धोवा धोवा हीरा पन्ना घाल दो। अरे सा। ए ऐसो कर दो। अरे। पछे ऐसो मैं रवाना हो ही जाऊं। जाऊं, वाह सा वाह। तो अनंतराव सांखलो मदन जी सा 1000 तो बळद ने कर दी भेळी। अरे सा। सब रे माथे गुणो भर दी है। अरे सा। 40-50 में धान घाल दियो, 40-50 में केसर किस्तर पे घाल दिया, के में बिदाम दाखा पिस्ता घाल दिया। अरे के में हीरा पन्ना घाल दिया। और टूल रो बांध्यो साफो। अरे सा। और चांदी रा कड़ा घालिया हाथ में। अरे सा। मोतो लियो लट और कूड़दार फेरी पगरखी। अरे सा। और लखी बिणजारो भी नी तो गियो है। गियो है, वाह सा वाह। लखी बिणजारो रूप कर और अब रवाने हो जाए। अरे सा। आली बस्ती 15-20 आदमी गां चारणे ले लिया हाथे। अरे सा। तीन चार पांच कामदार ले लिया हाथे। अरे सा। एड़ा होशियार होशियार लिया, ज्यों मैं जा थाने कोई बात कहूँ, अरे वो हमचार आए राजा साहब ने कह दो। अरे सा। तो पहले आदमी होता, हमचार मिनख पहुंचावता। अरे सा। या सुवा कागला पहुंचावता। आज तो 1 मिनट में ने फोन है, हाथों हाथ में पहुंचाई दो। अरे सा। पहले उड़ा हमचार हाको ये नहीं। नहीं, वाह सा वाह। अब वो जो गंगा घाट माथे 3 महीना तंबू ताण दिया। अरे सा। 3 महीना तंबू ताण दिया, हेठ जी बैठो खर्चो खायो है। अरे सा। आठमू जावे गिगनार माथे जावे। राजा कवाड़ रो एक बाघ आयो है। अरे सा। राजा कवाड़ रो बाघ आयो है, बारले बार जान घोड़ों ने बळदों ने रोकिया। अरे सा। सुजान बाणियो होच्यो रे भाई, और बा बिना भला नी बुझे, ने माँ बिना माड़ू नी होय। ओ ये बात। और बाघ में जान बिगड़ करो, तो बात भली होई जाए। जाए। राजा कवाड़ रो बाघ हो, उनमें फाटक खोल और 1000 ही बळद ने 15-20 घोड़ा ने हाथी ने पूरा बाघ में घाल दिया। घालिया है सा। और बाघ विचार हो जो दियो। अरे सा। एड़ो केड़ो बाघ हो और चंपा मरवा कली केवड़ा रोण लाड़ बंदा को सुवा टबका देवे, भमरा गुंजार पाड़े। पड़े से पड़े। पूरो मदन जी बाघ ने उजाड़ दियो। अरे सा। बाघ ने उजाड़ दियो, हमारा मंत्री और कामदार आया है। अरे सा। ए भाई, राजा कवाड़ रो भाग है। अरे सा। ते बळद में घाल दे, बिगाड़ कर दिया। अरे सा। धूप चढ़ दी, रूंखड़ा भोंग दिया। तो हुणे भी सांभळे। अरे सा। अरे राजा कवाड़ रो भाग है, ते हो कुण? अरे सा। के थारा राजा ने मेल दे। अरे सा। तो वे कामदार जान के, हे राजा कवाड़। अरे सा। और आप ही सूरवीर, मोटो बाजे। अरे सा। चार बार केवां, एक बार हुणे। अरे सा। और मन के राजा ने मेल दे, हामी पगों। अरे सा। हामी पगों मुजरो मांगने आवे। एड़ो केड़ो कोई आदमी है। अरे सा। राजा कवाड़ विचार कियो, ए जीवड़ा, या तो कोई माऊं है, या कोई पागल है, अरे सा। या कोई मूर्ख है। अरे सा। आ मारे यूं ही पतो पड़ी। अरे सा। और राजा कवाड़ घोड़ा माथे जीण काढी, पड़ती कर, खिड़कियां पाग बांध, पूंछ माथे दे ताव कर, खेंखारो बाग में रवाना होई जो गया। गया है, वाह साहब। फिर जान जवारा कहिया, वो आप देखो लखी बिरदावल बाणी हामी आवे। अरे सा। फिर जान प्रणाम करिया। अरे सा। खम्मा खम्मा धणी दादा। आप ऐसा लखी बिणजारो। अरे सा। लखी बिणजारो आप? के हाँ सा। ए 1000 बळद है, ए मारे ऐसो हीरा, पन्ना, लाला, जवारा, नगीना सब भरियोड़ा है। अरे सा। बादाम, पिस्ता, काजू। अरे। लान टिकलो करियो है। ए राजा बड़ा खुशी होगा, वाह रे वाह, लखी बिणजारो है। अरे। लखी बिणजारो पूरा राजस्थान में धन री पूर्ति करे। अरे। पहले रेलो मदन जी ही कोनी, गाड़ी ही कोनी। सब वो माल मवेशी लखी बिणजारे बाप और बळद आवती। अरे सा। उनमें तो वो धान चून आवतो। अरे सा। राजा कवाड़ खुशी होगा। अरे सा। कि लखी बिणजारा हो बळद ऐसो बाग में सो चरता। अरे सा। अपन जोड़ घणी है, बाग घणी, कोई बात री कमी नहीं। अरे सा। रसोड़े रोटा तबेले का बाग, कोई बात री कमी नहीं। लगो बाबा बैठा लाख लाख री घड़ियों काढो। अरे सा। मौज करो। वाह सा वाह। अब हालो महलात में। अरे सा। राजा कवाड़ सजोन बाणिया ने महलात में लेन आई जो गया है। गया है। और लखी बिणजारो तो नाव पाड़ दियो। अरे सा। लखी बिणजारो नाव पाड़ दियो है, 10 दिन हो जाए, महीनो हो जाए, 2 महीना हो जाए, यूं करता हूँ, 3 महीना पक्का होगा। अरे सा। लख सुजान बाणियों विचार करियो, जीवड़ा महीना 3 होया है। अरे सा। हमें कोई बात रो विचार करनो ही पड़ी। पड़ी, वाह सा वाह। अब अठीं एक पाड़े जाय, एक कामदार ने कह्यो, अरे और संदेशो भेजियो के राजा बहुत सूरवीर है। अरे सा। अनवी राजा है। महीना 3 होया है, भेद पक्को मैं ले लियो। अरे उनी पाग नीवे कोई नहीं। नहीं। पाग नी नीवे। एक छोटी सी मोटी पड़ देजो, पोल करा देजो। अरे सा। आ नेड़ा आवे, उन पोल रा किवाड़ बंद कर देजो। अरे सा। एक छोटी बारी राखजो। अरे और बारी में बड़ी उन रे मुजरो थे हाजी जो लेजो। लेजो, वाह। मारे ही वो निजी गोंडी घाली नहीं, थे मुजरो मोल लेजो। अरे सा। अनवी राजा है, सूरवीर राजा है, इन राजा रा मने भेद पायो कोई नहीं। नहीं, वाह। यूं करो, पाटण बीच किनारे बीच सुरंग खुदा दो। अरे सा। सुरंग खुदा दो 3-4 दिन रे में। अरे सा। अरे दो घोड़ियों मने लान करो हाजर पावन बग्गी। अरे सा। पावन बग्गी घोड़ियों लान कर दो हाजर। अरे सा। और सुरंग खुदा दो। तो सुरंग में राजा ने लेन आई जाओ। जाओ, वाह। क्या ठीक? तो वो संदेशो भेज दियो है और घोड़ा तो दूसरे दिन दो घोड़ियों पावन बग्गी लान ऊभी राखी जो दिए। दिए, वाह सा वाह। वाह कि नी राजा ने ध्यान हो कोई नहीं। नहीं। वो के मर्द तो मूछ बंको और पौर बंकी घोड़ियों, सुरे गाय तो सींग बंकी, आंख बंकी घोड़ियों। घोड़ियां सा घोड़ियां। जन कह्यो है कि मर्द तो वजन बंको और पावन बंकी घोड़ियों। घोड़ियां। सुरे गाय तो सेठ बंकी तो गुणो बंकी है घोड़ियों। घोड़ियां सा घोड़ियां। वे पावन बंकी घोड़ियों लान करिया हाजर। अरे सा। और सुरंग खुदावणी कर दी हरू। अरे सा। संदेशो पाछो आयो। हे लखी बिणजारा, सुजान बाणिया, आ सुरंग खोद खुदा रड़ी रेट कर दी। घोड़ियों लान आपने हाजिर कर दी। अरे सा। अब सुबह दिन उगो है, आ हुरजू नुरे होयो है। अरे सा। लाड लखी बिणजारा बोलियो, हे राजा साहब, सब बातां लेर है। अरे सा। हमें आपों हालो होनी जी उठे। अरे सा। होनी जी उठे जाय, एक तार और होना रो घड़ायो तार। अरे सा। आ गुड़ री लाया बोरी भरन भेलियो। अरे सा। दो तीन कट्टा गुड़ लाया है। अब वो सोना रो तार कढ़ाई, राजा साहब रे बांध दियो है। दियो है। थे मारा धर्म रा भाई। अरे सा। सबने किलो किलो गुड़ बेटा आई जाओ, दियो है। दियो है। धर्म रा भाई बिन को लखी बिणजारो राजा कवाड़ है। अरे सा। तो जो महारानी हो जाए के मां नाना देवल जी होगा। अरे सा। जेड़ो थाल राजा साहब रे आवे, उड़ो ही थाळ, उण सुजाण बावणिया रे आवे। आवे सा, आवे। सुजाण बावणिया रे आवे, सुजाण बावणी वो थाळ जीम जीम, और न मतो जो दो ही जो गियो है। गियो है। 32 ही भोजन 33 में सारणा, वो रातो लाल होगो। अरे सा। ओ महाराणी हाथ रे फलका वो थाळ जीमे। 32 ही वो 33 रे सारणा रुस रुस ने फलका करया हाजर। अरे सा। यूं करता करता 6 महीना वर्तमान होगा। अरे सा। 6 महीना वर्तमान होगा, और अबार दिन होगो है। अरे सा। और सुजाण कह्यो, अरे। हे राजन, अब 6 महीना होगा। अरे सा। अब मैं मारे बळद ने आगे लेन जाऊं। मैंने माल भरियोड़ो हीरा पन्ना लाला नगीना सब गांव ने पूर्ति करो। अरे सा। सुबह अपन रवाना ठावो। अरे सा। रवाना ठावो, राव जी ने बुलावो, बारठ जी ने बुलावो, ब्राह्मण ने बुलावो। अच्छा, आपने चाव करो और दारूड़ा पीवो, मरोड़ा गावो, और लास्ट आपने गोठ बणाई दो। अरे सा। और कर लो हकीकत ही। पछे रवाने हो जाओ, जाओ। जा, हाँ, वाह सा, वाह, वाह। पहले हलो कल्लाळ उठे, दारूड़ा पियो, मरोड़ा गावो। अरे सा। तो जो राजा साहब और वो सुजाण बावणी हुंदे कल्लाळ रे घरे। अरे सा। कल्लाळ रे घरे जाय, सुजाण बावणी में जाय, कल्लाळी ने होना री दो मोहर दी। अरे सा। हे कल्लाळ, ए दो मोहर है होना री। अरे सा। मने दो बिलक ठंडो पाणी री वो शीशो लान हाजर कर देजे। अरे सा। राजा साहब ने बेवर हाथ कर लियो, दारूड़ो लान हाजर करी जो। दीजे, वाह सा। हाथ लावणी मनो देव ठंडा पाणी रो प्यालो। अरे सा। और देव असली दारू रो प्यालो। अरे सा। तो अठे वा दारूड़ा पिए, मरोड़ा गावे, बहुत ठंडो पाणी पिए। अरे सा। और राजा में दारूड़ो पिए। अरे सा। यूं करता करता राजा ने सब तो आई जो गियो। गियो है। राजा जोगी अगन जळा और जाके उलटी रीत। रीत। डरता वीर झोरी परशुराम थोड़ी पाळजो प्रीत। प्रीत सा प्रीत। राजा साहब ने वो नशो आई जो गियो है। गियो है। अब लखी बिणजारा कहे भाई सा, अब आप अपने घर में पधारो। अरे सा। हाँ, हालो भाई सा। राजा साहब ने घोड़ा माथे बोण, एक कामदार बोण जो लाए, राजा साहब ने झेल जो लिया है। लिया है, वाह। राजा साहब ने लाए गादी में तान विराजमान करिया है। अरे सा। राजा साहब ने विराजमान करिया है, राजा नशो पतो आयोड़ो। अरे सा। हमें सुजाण बावणी मुंह ऊंचो जाय किला रे माथे और नगारो बजाई जो दियो है। दियो है। धरा धर नगारो बाजो। राजा कह रे भाई, ना बादळ, ना आंधी, ना बिजली। आज वो हेठो कांगरो क्यों पड़ियो? अरे सा। और कांई लीला है और धमको क्यां रो है? अरे सा। जण वो सुजाण बावणी लखी बिणजारा कह्यो, राजा, भाई साहब, वो धमको नहीं है। अरे सा। धमको म्हारी घोड़ियों रा पौड़ बाजे। अरे सा। घोड़ियों रे पौड़ बाजे। अरे सा। तो घोड़ियों रे पौड़ क्यों बाजे? अरे सा। म्हारे घोड़ियों कहे रे सवार, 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 म्हारे माथे सवारी करो। अरे सा। बे घोड़ियों पावण भंगणी और माथे सवार री कमी है कोई नहीं। नहीं, वाह सा। राजा कवाल कहे रे सवार तो मैं घणी ऊभो हूँ। अरे सा। मैं बोलो सवार है केड़ो? अरे। तो उसने विराजमान है वो। एक माथे राजा कवाट, एक माथे वो सुजाण बावणियो। अरे सा। लार लार करे फौज ने गए थे तो हर एक सोने गहने ले, हर एक ने पाछा जीवण ढाळी जो, जाजो। जाजो, वाह सा। किनी पतो पत पड़ दो, गहने लेन पाछा दे पाटण शहर। अरे सा। कोने डावा हाथ ओसारो कर दियो कामदारों ने। अरे सा। कामदारा तो हाथी घोड़ा लाल लश्कर ले, आडे खेतों रवाना होई जो गी। गया है, वाह सा। आडे खेतों रवाने में फौज बीर होगी है, बळदों ने लेन बीर हो गए। अरे सा। अबे दो ही घोड़ियों माथे घोड़ियों जा पवन जाजू। अरे सा। मदन जी सुरग में पवन जाजू जावे। अरे सा। ओ बड़ी टाइम में बोलो, वो चातरंग हो, सुजाण बावणियो। अरे सा। अरे राजन भाई साहब, घोड़ियों खाती घणी वेवे। अरे सा। और अठे है सो आंधी बाजी कांकरा उड़े। आप आंख्यों ना होई जाई। जाई। थोड़ी आंख्यों आडी में बिल्कुल पाटी बांध लूं, आंख्यों में हवा नहीं लागे। आप पोस्ती राजा हो और भाई साहब हो, और थोड़ी मैं ऐसो और पाटी बांध लूं। अरे सा। हमें मदन जी साथ जाडोंगो ईशो ले और घोड़ा ने पाटी बांध जो लिए। हमें घोड़ियों पाटण शहर थी रवाना होई जो गिए। गिए, वाह सा। पाटण शहर थी रवाना होई है ना, पण राजा कह रे, लखी बिणजारा भाई साहब घोड़ियों ऊंधी जावे। अरे सा। के ऊंधी को जावे नी, घोड़ी हामी जे जावे। अरे सा। अरे भाई रा, आ कोई विचार है, मने उल्टी जाचे। अरे सा। उठण टाइम बीर होया और सभा में जावता। अरे सा। हाथे ब्राह्मण हो। अरे सा। ब्राह्मण है सो राव साहब ना कह्यो। अरे सा। के सुगन पलावी ओजिया और ब्राह्मण सुगन विचार। विचार। प्रथमे मिलियो गाँव रो तेली, पीछे विधवा नार अकेली। नार अकेली, वाह। सबसे बाद मिलिया विप्र काणा, कदी नी बचे प्राणा, राजा हुगन तो मोळा होया। अरे सा। के वे राजा ने बात याद आई। अरे सा। अरे भाई रा, हुगन तो उन टाइम वो अपने ब्राह्मण देवता कह्यो। अरे सा। हुगन तो पल्लव होया है। अरे सा। और बाजू कर भैंग राज भोरियो बोई और नशो थोड़ो धीमो पड़ियो। अरे सा। मदन जी, नशो पड़ियो धीमो। अरे सा। और भर पाटण शहर आई जो गियो है। गियो है। हुरजी उगने उदय हो जाए, के रे भोणिया धोखो करियो। अरे अरे लखी बिणजारा धोखो करियो। बैठ सभा में जान के, अरे सभा भाई सांकलो, म्हारा बीड़ो पूरो होयो? अरे। हाँ साहब, बीड़ो पूरो होगो। अरे सा। ऐसा राजा साहब आपरे। अरे सा। के रे कोणिया पोणिया जुल्म नगर होगा। आपका बैल मुजरा नाड़ा, कदी नहीं करना भोणिया रा भाड़ा। भाड़ा सा भाड़ा। अरे भोणिया बेटी रे बाप, देख, हीरा जमेरी जाय फळर, ब्रिंगे सुपारी बैण। बैण। इतरा तो भारी भला रे सहा मित्र ने सैण। सैण। अरे सहा नो भोणियो भारी होवे। अरे सा। और घी बेचनो काम थारो, तेल बेचनो काम थारो। एड़ा उल्टा धंधा करे बेटी रे बाप, सही हाटी वाला थारो कईं विचार कियो तू? अरे सा। तने शर्म नहीं आई, मैं राजा कवाट हूँ। विश्वासघात हूँ करी दो लियो। लियो है। के नहीं, नहीं साहब, मैं कोई लखी बिणजारो नहीं हूँ। म्हारो नाम सुजान है। अरे सा। और मैं विचार करियो रे, कोणा खड़ा कायरा, सिर पर गंजा होय, डंडा हाथ में होय। होय सा। अरे भाई, मैं विचार करियो कोई है नहीं। नहीं, वाह सा वाह। अब उन टाइम रे मैंने भर सुजान पावणे जान कह्यो। अरे सा। म्हारा बीड़ो पूरो हो गयो है, अब अन्न भी पाक है। अरे सा। और नीमे कोई है नहीं। नहीं। देखो, मुंडी करा दो पौड़। अरे सा। नेड़ो आवे है, उन टाइम पौड़ रा किवाड़ बंद कर दीजो। अरे सा। और बारी वो नीवी उन टाइम में वो नीवी जाई। जाई। जन थे मुजरो मान लीजो। अरे सा। मैं वो हाथी ने हिणगार गज ने ऊभो राख्यो सा, हाथी माथे बिराजो, आप स्वागत करो। अरे सा। राजा साहब ने हाथी माथे बावणी कवाट ने। अरे सा। आगे ढोल नगाड़ा नौबत बाजा बाजे। अरे सा। अच्छा स्वागत करियो है। बैठ पौड़ आई है मदन जी साहब, बैठ कर दे किवाड़ बंद कर दो दिया है। दिया है। कह देना सा राजा साहब, इन बारी में पधार दो। अरे। आगे 100 भाई, सांकला 1500 प्रधान विराजमान होयोड़ा। अरे। पौड़ ले महल पाड़े। हवे राजा पिता की, हे जगदम्बा, हे मातेश्वरी, तू कलम राखजे आज। अरे सा। और बारी वो नीमो, तो सब अपन नीची गोटी हो जाई। जाई। हे जगदम्बा भगवान, मने सलाह दीजे। अरे सा। तो है जी में करड़ा करड़ा है, पहली घाल है पग। अरे सा। पहली पग घाल और माथो अधर राख दियो है, जो महलात में मैंने बाड़ी जाओ गया है। गया है, वाह सा। सांकलो कहे रे भाई, आज तो हुगन खोटा हो जाए, रोटी मिले कोई नहीं। नहीं। राजा साहब री पगलियों देख ली। अरे सा। राजा पग बता दिया। राजा विचार नहीं करे। उन्हीं टाइम अनंतराज सांकलो कह्यो। अरे सा। हे राजा साहब, और म्हारे की नहीं करना। अरे सा। म्हारे बड कंवर बाईसा है, वा आपने परणा देऊं। अरे सा। और लाख पोशाक रो आपने दायजो देऊं। अरे सा। और हाथी, घोड़ा, लाव, लश्कर, दासियां, फौजां, पटना, सब आपने दान में दे ही देऊं। देऊं। खाली इतो कर दो, मुजरो खमा घणी। अरे सा। इतो कह दो। के सा सांकलो मुजरो सा। इतो मुंडे हूँ कह दो। अरे सा। के राजा कवाट कह्यो के लाजे गढ़ गिगनार, लाजे उको भाणजो। भाणजो। के पूरी गिगनार मारे से लाज आवे। अरे सा। लाजे गढ़ गिगनार, लाजे मारे उको भाणजो। भाणजो। टेम रो घणे कसुंबो, सवामण कसुंब गळे, इन पूरी संसार बैठी विराजमान होवे। अरे सा। पूरी संसार ने टेम सवामण कसुंब गळे। अरे सा। मारे उकड़ा भाणू रे। और म्हारे अन्न भी पाक नीमे कोई है नहीं। नहीं, वाह सा वाह। सो भाई सांकलो के राजा आप डरो ही कोनी। अरे सा। डरण केड़ो? के धर जाता, धरा जाता, तिरिया जातो ताव। ताव। तीन दिन मरण रा पछे कहाँ रंग ने कहाँ राव। राव। मने मरणा कोई डर नहीं है। अरे सा। तो उण टाइम विचार करियो रे भाई, ए तो माने है कोई नहीं। नहीं। तीन गांव रे टीपा रे पाणी रे पिंगट रे माथे ऐसो पिंजरो घड़ावो। अरे सा। पिंजरे फिर सारा भाला लगावो। अरे सा। पिंजरे में फिर सारा भाला लगाए और खाडो खोद और मार्ग माथे बार दो। अरे सा। माथे खात ने घास ढोळ दो, जमीन जोत कर दो। अरे सा। पछे मोहन जाए कदी। अरे सा। और जिंदो राखणो दुख देवणो। अरे सा। तो राजा कवाट रे लवार जाए और आप देखो भीतर सारा भाला घड़ना हरू होया। अरे सा। भाला घड़ना हरू होया है। और अठूं के विचार होयो। अरे सा। ऊका भोंडा री राणी बोली। अरे सा। राधे चौंदलो मैं देखियो रे लालो घणो लवार। लवार। राधे हैंग रात घणिया बाजता। अरे सा। हैंग रात होंकलो घड़ीजती। आखी रात कोरा होंकलो ताजना घड़ीजता, भाला घड़ीजता। आखी रात चौंदनो हो। अरे सा। ऊको कह्यो, राधे ई चौंदनो मैं देखियो रे सोनो घड़े सोनार। सोनार। मारे थारे घणो गुजर सार दी सोना नौ लखो हार। हार सा। के थार नौ लखो हार घड़े है। अरे सा। मारे घड़े होनार मुंदड़ो, थारे घड़े नौ सर हार। हार। राणी ऊगती आ बात कही। के ठीक से जणे। बैठियो भाला घड़ीजता, वो पिंजरो घड़ीजतो। अरे सा। उण पिंजरे रे मांयने मदन जी सा राजा कवाड़ ने बंद करी दिया है। दिया है। बंद कर पाणी रे पिणगट रे माथे जमीन दोड़ कर दिया। अरे सा। पूरा गांव ने लुगायों ने करियो भेळो। अरे सा। ठम ठोर सा तैरो कड़ाको लागो है। अरे सा। हे पणियारियो, और खाली घड़े जावो। अरे सा। मां देवणो एक धमको। अरे सा। घड़ा भरियोड़ो होवे, जण देवणा दो धमका। अरे सा। इणी जागे, इन आज दुष्टी कवाड़ में। अरे सा। एड़ो वो भाग लगा दियो। अरे सा। एड़ो भाग लगायो तो आप जब ऊका भोणजा री भुआ होती, उण नाम होतो अमियो। अरे सा। बा अमियो नाम ही ऊका भोणजे ने ध्यान हो कोई नी। नहीं। अमिया ने हैंग ठा ही। अरे। के आज म्हारो धणी राजा कवाड़ और म्हारे भोणजा रे मामा ने और म्हारे भतीज रे मामा ने इन जगह कैद करियो है। अरे सा। बाकी री लुगायां तो देवे मां धमका। अरे सा। अमियो आय हाथ जोड़ परकमा देन खामा खामा करन पाकती जावे। अरे सा। जणा वे राणियों केवे रे अमिया, म्हे थारे पति राजा रे कहणा हूँ धमको देवां। अरे सा। थे पति रो कहणो क्यों नी मानो? अरे सा। और थे माथे हाथ जोड़ो, खमा खमा करो, परकमा लगावो। अरे सा। अमियो केवे सुणो सहेलियों, एक बात म्हारी। अरे सा। धरा पलटी, धरा पलटी, पलटी हाथ कबाण। कबाण। चंदा भाट केवे प्रतिरात दिन पलटी चवाण, धरा पलटी, धरा पलटी, पलटी हाथ कबाण। कबाण सा कबाण। चंद भाट कह रे प्रतिरात दिन पलटियो चवाण। चवाण। ओ छत्रपति राजा कवाट है। अरे सा। इनो दिन पलट गो है। और दसावां री मोड़ी आई है। अरे सा। जण बाबूजी सा आ जड़िया पिंजरे रे पैक में। अरे। ए सती राजा है, ओ अनवी राजा है, एड़ा हेन होवड़े। अरे सा। एड़ा सूरवीर राजा है। अरे सा। तो वां थोड़ो बहम पड़ियो। अठियूं मदन जी के विचार हुयो कि अमिया रे आप देखो सतवंती ही। अरे सा। और हाली मुस्ती कामदार न्यारा हा राख्योड़ा। अरे सा। राजा साहब 24 घंटा किला में रहवे। अरे सा। एड़ा वो कागद भेजो ने कामदार ने करिया तैयार। अरे सा। हे कामदारो, थाने मुंह मांगियो दान देऊं। अरे सा। 10 बजे रात रा राजा साहब पहुंच जावे। एक अठूं लगा सुरंग खोदनी चाहिए। अरे सा। 1 किलोमीटर पो आगो है राजा कवाट भारियोड़ो। अरे। उण जगह जमीन सुरंग खोदो। अरे सा। तो मदन जी साहब फौज ने करी तैयार। अरे सा। राणी साहब आ थाल भरवा हीरा बने ठेले। अरे सा। और हीरा ठेले टका करे कुल सौ गई टका मरदंग बजावे टका मायने का बाप टका वजन का भैया। भैया साहब। और बळदों खेती घोड़ों राज मर्द हाजे पराया काज। काज, वाह। और जमीन में सुरंग खोदाई जो दी। दियो है। सुरंग खोदा दी, इण बात रो किणी पतो हो कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। इण बात रो किणी पतो हो कोनी। और 10 बजे पछे सब पहुंच जावे। अमियो नाम री ऊका री भुआ, 32 ही भोजन 33 में थाल कोस ले, राजा कवाड़ ने थाल जिमाई जो देवे। देवे है। थाल जिमाई देवे, मंथन री बातों कर लेवे, आ पाछी भट आन घर में बाण बैठ जावे। अरे सा। वा सुरंग अमियो रे खाली महलां में सुरंग जावे। अरे। इण बात रो किणी दासी ने किणी बात री भणक ही कोई नहीं। नहीं। अमियो जाणे के भगवान जाणे। अरे सा। टेमो टेम भोजन जिमावे। अरे। और दुख री बात टाइम पास करावे। अरे सा। लिखिया विधाता लेख, नी कोई राई घटे, ने कोई तिल बधे। बधे, वाह सा। अरे चूकी कुए पड़ी रे काढ सके नी कोई। कोई। तरतरा भींजे कामणी, बड़ा तरतरा भारण होय। होय सा, होय। हमें केवे रे किन है कहूँ कुण सांभले, दिल अपने री बात। बात। गूंगई मन सपनो भयो, समो समाज पिसताय। पिसताय। हमें बा मन री बात ही हमें यो केवे किने, बात पर्दा में रखे। अरे। राजा कवाड़ री सेवा चाकरी करे है। अरे सा। यूं करतो करतो मंगल पहर थोड़ी थोड़ी हवा आई। अरे सा। थोड़ी कोन में हवा आई रे म्हारो धणी राजा कवाड़। अरे सा। जवान जाचण ने। अरे सा। अने धन ही बोन जजमोन वार वार हंभाळिए। हंभाळियो, वाह। कागज कलम कबाण वार वार हंभाळिए। केस वेस कामणी वार वार हंभाळिए। हंभाळियो, वाह सा वाह। मंगल भाट विचार करियो रे भाई, कोन में हपना बुरा आवे, आ कोई लीला है, धर्म दुख नी पड़ियो कटे। अरे सा। मंगल भाट उठूं घोड़ो नवलखो ले, घोड़ो पावन भकणो। अरे। धर्म जना दरकसा ठेकड़ा पबारा 2-3 घंटा रे में टप आ गिगनार पहुंच गया है। गया है, वाह। गिगनार पहुंच गया, कुटिया में फिरे काग। लक्ष्मण भया सुनी लागे राम कुटैया, कुटिया में फिरे काग। काग। लक्ष्मण भया सुनी लागे राम कुटैया। राम कुटैया, वाह सा वाह। हमें बात आवे, राजा साहब रो किलो हूनो पड़ियो। अरे सा। और गादी माथे कबूड़ा भमे। अरे सा। महल में आवे, रानी साहब कूका करे। अरे सा। अरे महारानी साहब, म्हारो धणी कटे? अरे। राजा कवाट अनवी पाग, अरे। कटे सरोरियो कवाट? अरे सा। हे रावजी, मंगल भाट रावजी, एक समय लखी बिणजारो आयो। अरे सा। और 6 महीना में उन जिमायो। अरे सा। अच्छो भोजन जिमायो। अरे। और 6 महीना बाद में राजा साहब धरोड़ा पया मरोड़ा गया। अरे सा। और राजा ने पूठ देखी। अरे सा। उगवणा गया है, राजा साहब ने पूठ देखी, एक आंख सूं हो काणो। अरे सा। लखी बिणजारो नाम बतावतो। अरे। राजा साहब ने पता ये जीवड़ा रावण किण देश गियो है। अरे सा। आज री घड़ी निकाल की दे पार, कोई बात रो पत्तो है कोई नहीं। नहीं, वाह सा। लिखिया विधाता लेख, नी कोई राई घटे, नी कोई तिल बधे। बधे, वाह सा। गुरु वशिष्ठ रो पंडित ज्ञानी, लिख लिख लिखी न धरे। दशरथ जी रो मरणो, सीता जी रो हरणो, वन वन राम फिरे। फिरे सा, फिरे। अरे जीवड़ा, करमन की रेखा, वा टाली ना टले। टले सा, टले। जको रावजी सा, जाता ने पूठ निंगाई है, रोवन किण देश गियो है। अरे सा। ठीक। हमें थे इने सो कर लो। अरे सा। जठ है जठ ही। आ के म्हारा भाणेजा ने उका भाणेज ने कह दो। अरे सा। वो तीन लोक में है, सातवें प्याल में है, तो रावजी लेन हाजिर करी जो दे। दे, वाह सा। के पहली मैं जाऊं, पछे उक जी ने कह दो। अरे सा। और मंगल भाट महान बुद्धिवान, महान चातरंग, अरे। और जगदम्बा अस्पर्शी। अरे सा। हमें मदन जी साहब भगवा करिए कपड़ा। अरे सा। और चीपटो लियो हाथ में। अरे सा। गले वैजयंती माला। सीपी बंसी सुकरी करी धरी ब्यार, से मोती भेळा होवे बणे वैजयंती माळ। माळ, वाह। भगवान कृष्ण जी रे माळा होती, उड़ा रंग री वैजयंती माळा फेर ली। अरे सा। उन वो रूप करियो। अरे सा। लंबो कर दियो तिलक। अरे सा। मोटी पंचकेशी लगा दी, माथा कर दियो मटका जड़ो। अरे सा। लंबा लंबा बाल, बाल वे जमी हुए ठीड़ी दे, लंबी लगा दी दाढ़ी, अरे। दाढ़ी बाजू में ठीड़ी दे, ले लियो हाथ में कमंडल, एक ले लियो शंख। अरे। अलख निरंजन, अलख निरंजन करन मन हो जो गियो है। गिया है, वाह सा। घोड़ा माथे बैन पहले तो गी परो आपरे गांव। अरे सा। रावजी ने बहम हो के सौ भाई सांखला प्रधान है, आ लंक म्हारा हाथ ऊंचे लागो है। अरे सा। रावजी विचार करियो है कि देण मामू पहले बर्बाद हुई है। अरे सा। म्हारी पाग नीवी कोनी, उठू ही लाणो लागो है। अरे सा। ओ दुख देवणी है, ए सौ भाई सांखला ही है। अरे सा। रावजी ने पतो पड़ी जो गियो है। जय, वाह सा वाह। जणे उठू आवाज करी, आ रानी सा कह दो, मंगला घालो गोदड़ी, हांडी जी ले लो हाथ। हाथ। वरंग सती सो मंगलो, भोलो नी राखो जात। मंगला घालो गोदड़ी रे हांडी जी ले लो हाथ। हाथ सा हाथ। वरंग सती सो मंगलो और भोलो नी राखो जात। जा। हे मंगलेश, और हांडी ले लो, घर घर अलख जगावो, उपस्थित जगावो, घर घर भिक्षा लेवो और घर घर दा पतो लगाओ। अरे सा। मंगला हांडी उत्तम है, अरे नहीं धोण रो काम, खाने ऊंधी मार लो, पर सहजे भज लो राम। राम। हे मंगलेश रावजी सा, हांडी ले लो, उमी तो भोजन करो, उमी चलू करो, उमी गोंग अलख जगाओ। अरे सा। शंख ले लो हाथ में, हांडी ले लो हाथ में। अरे सा। अलख लगाओ, थारा धणी रो पतो लगाओ। अरे सा। अब अठूं मंगल बाट फिरे और उणी नगरी में एक कुम्हार रो घर आयो। अरे सा। कुम्हार घर में कसालो हो। अरे सा। उणने एक बेटी फूलो नांव री। अरे सा। डोकरी बैठी, बैठ मंगल बाट गियो। अरे सा। हे बाई कुम्हारी बाई। अरे सा। मैं गंगा जी घाट गियो। अरे सा। ओ 1000 ब्राह्मण ने जिमाया। अरे सा। गऊ दान करिया। मने कयो धर्म री बहन बिनो आप हंस मोकत रदा कोई नहीं। नहीं। एक धर्म री बहन बिणाओ, कुम्हार जात री ने बिणाओ। अरे सा। हूँ तो मैं कुम्हारी। तो मारे राखड़ी बांध दे। उणने वो मंगल बाट राखड़ी बंधाई और हाथ में भर दो मोहर दे जो दिया। दिया है। दो मोहर देई ने हुई राजी। अरे सा। मां जा जो को ठगणी कोई मैं देखो अपनी। अपनी। ए बाई, एक अर्ज है। अरे। राजा कवाट अठे आयोड़ो है। अरे। उणरो मने ऐसो पतो लगाओ। अरे भाई साहब, देखो, मुंडो हूँ कहो तो मुंडो तोड़ा दे, हाथ हूँ कहो तो हाथ भंगाई दे, आँख कहो तो आँख फोड़ाई दे। अरे सा। अठे 100 भाई, सैकड़ा, 1500 प्रधान है। अरे थे होळे होळे बात करो, होळे। हमें थे मारा धर्म रा भाई बण गया। अरे सा। ए, मैं पीछे रो घोड़ियों रो बाड़ो है। अरे सा। इण बाड़ा में जाए था धूणी धुकाई दो। अरे सा। इण बाड़ा में धूणी धुकाई दो, सुबह हुरजी उगने उदय होई। अरे सा। उणी टेम म्हारी बेटी फूलो नांव री बा घड़ो लेन जळ भरने जाए। अरे सा। जावती देई दो धमका। अरे सा। आवती उठे घड़ो फोड़ी देई। देई। बेटी ने कह दे, गैड़ो मार माथे राजा कवाड़ ने भाजिया, 100 भाई सैकड़ा मने भूत लगा दियो। एड़ो कर दे बेटी, हाको तो कोई नहीं, साधु ठा पड़ी जाई। जाई। के म्हारी बेटी हवारा जळ भरने जावे, लालर से विराजमान होई जो जाजो। जाजो। हवारा बा फूलो नांव री बाई पाणी रो घड़ो ले, अपणे हाथ बीर होई जो। जी है। लारे मंगल बाट साधु बणियोड़ो 200 पावण लालर बेवे। अरे सा। और पाणी रो जावते दिया खाली दो धमका। अरे सा। आवती घड़ो ले पांडू भर और जाण करन घड़ो फड़ाई जो दियो। दियो है। घड़ो फोड़े धरा जो स्टेडी गाड़िया कटे मैया सैकड़ा जको मने कोई भूत लागो, पलीत लागो, मारे घड़ो फोड़ा दियो। अरे। अच्छा, इणे बाप ने कवाड़ ने बाहर दियो जको बहन को सैकड़ा मरगा, मारे घड़ो फोड़ा दियो। अरे सा। अरे रावजी ने पड़ी ठा है तो तई। अरे सा। और भेद पक्को लागी रो गियो है। गियो है। के बा बाई मारा धर्म बहन टकाऊ गी रो गियो है। गियो है। हमें अमी हम बाई दुख री टाइम करे, भोजन लावे, भोजन जमाड़े, मन चंद री बातां करे, दुख री टाइम वर्तमान करे। अरे सा। अब अठूं दिन बदियो है। अरे सा। और वे कामदार चौबदार कहे, निकलो साधु बारे, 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 राजा सैकड़ा रो ऑर्डर है। अरे सा। बारे निकलो। अठे रात नी रहणो। अरे सा। उठे वो धूणो धुकायोड़ो और बादी जगह मंगल भाट मान पहुंचवानो। अरे सा। और खेल रा माथे हैजू बादी घालियो। अरे सा। खेल रा माथे बादी बळे, और खमला रे लेन बीर होयो। अरे सा। के वे कामदार होचियो, अरे बादी रा खीरा बादी जगह हाथ घाल बादी है सो खेल में गोड़ी बांधी है। अरे। वो तो कोई महान चमत्कारी साधु है। अरे सा। अपने हराप देई ज देई। देई। अरे महाराज रुको, रुको, रुको महाराज रुको। के नहीं चेला, हम नहीं रुकेंगे। अरे सा। के आज की रात रुक जावो, सुबह 5 बजे प्रभात रा पौर सैकड़ा नहीं उठे, जा पहली बीर होई जाजो। जाजो। ठीक साधन है। बैठ वो खेलो करियो खाली और धूणो चेतन करी जो दियो है। दियो है। मंगल भाट जगदम्बा री माला फिरनी पहुंचवान रावजी हो। अरे सा। ओ बटी वा मेह आंधी आया। अरे सा। मेह आंधी आया ना फिर का चली घना घेर घटा किंदर तटा। अबे मदन जी सा, आप देखो पोरायतिया गी परा आपरे घरे। अरे सा। पोरायतिया घरा ने गी परा, उठूं मंगल भाट करियो हेलो। अरे सा। के पोरायतिया ई पाछा पड़िया रे हिरणियो जी गई लट। लट। हेलो मंगल भाट रो सुणजो धणी कवाट, हेलो मंगल भाट रो सुणजो राजा कवाट। कवाट, वाह सा। हे राजा कवाट, आपरो राव अर्ज करे। एक कर कह्यो, जोन पड़ियो। अरे सा। दूजी बार भड़कायो। अड़ियो गलियों में फिरून कोई गेलो लादो नी वाट। वाट। हेलो मंगल भाट रो सुण दे धणी राजा कवाट। कवाट, वाह सा। अरे राजा कवाट के भाई म्हारे रावजी री बोली आई। अरे सा। म्हारे रावजी री भाषा आई, आ कोई लीला। अरे सा। के वो कवाट कह्यो के बैठोड़ो मानवी हेलो करियो, ये कोई राव खुद करियो। अरे सा। एक रे मंगल भाट, एक रे पाछो हाथ हुणाई। हुणाई। हे रावजी सा, एक बार म्हारो रावजी भी मंगल होवे, तो मैं पाछो एक हाथ हुणा दो। अरे सा। अने के चांद मथारे आवियो ने कृत्यो जी गई लट। लट। अळियो गळियो में फिरियो हेलो, सुण दे राजा कवाट। कवाट, वाह सा वाह। के हे तो रावजी। उणी टाइम रे में वो कह्यो, रावजी ध्यान से हुणजो, पाखती कोई नहीं है, रात री 5 बजी, प्रभात रो पौर है। अरे सा। और आधी 3 बजी है। के छाती ऊपर छेलड़ो रे माथाजी ऊपर माड़। वाह। के जो का भाणेज ने कट पिंजरी जड़ियो कवाट, छाती ऊपर छेलड़ो रे माथाजी ऊपर माड़। माड़। के जो मारे उका भाणेज ने थारा मामो कट पिंजरे जड़ियो है कवाट। कवाट, वाह। राजा कवाट पिंजरे में जड़ियो है। अरे सा। और माथे 125 मण भाला भेरेला है। अरे सा। हमें मंगल राव के रे धणी, हमें थे एक रात है टारो। अरे सा। अबकी मैं थारे सब बातां भली करी जो देऊं। देऊं, वाह सा वाह। साधु शब्दों पारखिए रे बिखो पड़ियो घर नार। सूरा जब पारखिए भाई रण बाजे तलवार। तलवार सा, तलवार। बळदों खेती घोड़ों राज, मर्द हाजे पराया काज। काज, वाह। धणी, अबे आ रात भर टारो, काल तने छुड़ाई जाओ देऊं। दे, हाँ, वाह सा वाह। अब अमिया दासी बा थाळ देन, जब अमिया भयो थाळ जिमावे, इन वे हमसा राजा ने कहवे। अरे। हमें राजा साहब से बातां भली होवे, उका भाणेज ने हमें थारा रावजी ने पड़गी ठा। अरे। हमें थारे एक रात हूँ सब बातां भली होई जावे। जाई, वाह सा। ओ बाटियों प्रभात रो पौर होयो है, हुरजुग ने उदय होया है, अटियों भगवान री दिन भला दिन दिया है। अरे। अटियों वो रावजी आप दुख पी रहे, के रावजी एक बात सुणो। अरे सा। के अठे अने सूंघो, धने सूंघो, रे सूंघो रुई कुपास। कुपास। कोयला पाटण शहर में घोड़लो है मूंगो घास, अने सूंघा, धने सूंघा, सूंघा रुई कुपास। कुपास। कोयला पाटण शहर में घोड़लो मूंगो घास। अरे सा। जको भाणूज ने कह दो गाडा भरे घास रा, उनमें ने फजर में ने घास रे में उनको आई जाई। जाई। आ सन बताई। अरे। बीजो धारे कोई नहीं। अरे सा। आ वा कह्यो ने उके बन रावजी ने पड़ी ठा। अरे सा। आ तो भाई हाँ हाची बात है। अरे सा। इनमें गारा में मोन को आई जाई। जाई। राजा कवाड़ जगदम्बा परसी। अबे सोनगरा चवाण हा। अरे। आ सपुरी वरदान हो। अब उणी टाइम रे मांयने बल जाय और मंगल भाट जाय महाराणी ने कह्यो। अरे सा। के छाती ऊपर हेड़ो, माथो जी ऊपर मोड़, के जो उका भाणेज ने कट पिंजरे धरे कवाट। कवाट, वाह। हे महाराणी साहब, बाबजी लाल, उगजी ने करो हमें याद। अरे सा। म्हारो धणी कैद में है। अरे सा। वाह रे रावजी, वाह रे रावजी, धिन थारी मात पिता ने, 25 गांव तने दान भर दे जो देवो। देवो, हाँ, वाह सा, वाह। और वा महाराणी पहली रे समय में डाकिया मंगल जी हा कोनी। अरे। सुबह ने वे कागला होता। अरे। ओ मदन जी सा, एक कागा धरम रा भाई, ओ दूवो ले लिखन देऊं, मारा भाणजा ने दे दे। अरे सा। मारू ऊ करे। अब उण कागला रे गळा रे में फोन लिखन पूरी उपनी निपनी बातों लिख परी। अरे। और गळा रे बांध दियो है। दियो है, वाह सा वाह। अब अठी वो कागलो गियो है। अरे सा। और अठी काशीपुर बॉल हुरजी उदय हुयो है, 24 समरा 52 कचेड़ी विराजमान होया है। अरे। और पूरी राम सभा विराजमान होई जाओगी है। गी है। अब अठी वो किस्म गळ है। ठीक हो पानो तिजाबे रो रे डोडो जी लाल सुरंग। सुरंग। घालो कटोरा घुटियो, पछे मचे उठेगी गट। घालो कटोरा घुटियो, पछे मचे उकारे उठेगी गट। उगसी उठे रवान जुड़ियोड़ी, रटियों वो कागलो गियो है। अरे सा। फेर जान गोखरे बैठो। और उगजी मीट पड़ी कागले माथे। अरे सा। अरे काळा वनरा कागला ने धोळो रूप सिपाही। सिपाही। आयो मामा रा देसूं हाची बात बताई। काळा वनरा कागला ने धोळो रूप सिपाही। सिपाही। आयो मारे मामा रा गांव सूं उन मन हाची बात बताई। बताई। ए कागला, तू मारे मामा रा देसूं आयो है। अरे सा। मन हाचोड़ी बात कह दे। बैठ कागल तू चुन ले कागज ले और उजरी खोळा में कागज में आंखी दियो है। दियो है। उगजी भण तो कागज बाजे, टपटो आंसू पड़े, टपसप कागज बाजे, ऊकर आंसू पड़े। अरे सा। अरे सो भाई, आप देखो सब पूरी गाँव हो जाओ तैयार है। अरे। रसोड़े रोटा तपेले का बा सभी जौन में हालो मारे बाबा पार में लारे एक ही मत रहो। वाह, अरे सा। अब उणी टाइम रे मैंने कह रे कामदार अपने जोड़ में घा घणी है। अरे सा। और घारा आप देखो 500 आदमी लगाओ। आ लीला घास रे हेवण रा गाडा भरो। अरे सा। हेवण रा गाडा घा बढ़ावण हरू कर दियो है। अरे सा। घा बढ़ावण होय करियो है, 15-20 गाडा घा वटे भर लिया। और अब रवाने होया हामी रात। अरे सा। हामी रात रवाने होया, ये तो राणी अनमोने तन। अरे सा। और मत कोंकड़ में महल। अरे सा। सखी रे सखियों, आज मारे सवाग मारो जावे है। अरे सा। आडी फिरो ने राजा ने रोको। रोको। और मन री बात वाने कह दे, हूँ हेंग बातां भली होई जो जाई। जाई, वाह सा वाह। बे दासियों हेमली, खेमली, गिलपली, पिलपली, छाने की खावणी, माइतां ने पतरवावणी, ढोल फोड़ में क्या तो हडा हाथ बिसी। ओमी भोमी पाड़ इकलाण हेंग भेळा होया। अरे सा। अरे कह रे भाई कंवरियो, मारा मन हुगन खोटा मत करो। अरे सा। के आप खाली एक 5 मिनट ही महाराणी बुलावे। अरे सा। और मन री बात कर लो। बैठ महाराणी करिया होळ हिंगार। अरे सा। हूण गाम की होळी, जपर की दियाळी, बिकैत को भालो, टूटो को तारो। अरे सा। और सूरजमुखी मरग लोचणी, वा रुकमण रे अवतार। अवतार। बैठ थाळ री कर तैयारी, हे राजन। अरे सा। मैं तो राणी अनमोने तण हूँ। अरे सा। अनमोने तण हूँ, पण आज की रात मारे महलात में रह जाओ। अरे सा। के थने आवे मन री, थने आवे खाली बातां महलात में, मारा मामो जी कैद में बैठा है। अरे सा। मारा मामा दुख में बैठा है। आ थने चौपड़ खिलाड़ी मन में आवे। अरे सा। के नी थोरे मामो जी रो मां जगदम्बा वरदान है, बाल बांको होवे कोई नी। नहीं। इता दिन नी होयो है तो कंवर जी आज की रात हूँ मामा रे की फर्क नी पड़े। अरे सा। मैं थाने कहूँ और थे मारा कहणा मान लो, थाने मैं सलाह देऊँ, कुसलाह नी देऊँ। अरे सा। थाने सलाह री बात बताऊँ। अरे सा। ठीक उन टाइम में आप जो को जी पूरा भारत में वेदिया ने ब्राह्मण पूछ्यो। अरे। के टूटा लंक विचार, टूटा लंक विचार, टूटा लंक विचार। अरे सा। इनो कोई मेनो दियो कोई है नहीं। नहीं। हे राणी, टूटा लंक विचार है। के इनो मेनो मैं आपने दे दूँ। अरे सा। महलों पधारो। अरे सा। ऊक जी महलों पधारिया है, 32 ही भोजन, 33वीं सारना, थाळ री तैयारी करी है। आ दासियों हवा ढोळे, बाव पंखा ढोळे है। अरे सा। अब उन टाइम में किस किस तरह प्याला हाजिर कर लिया है। अरे सा। के राणी पहली मेनू बताओ। अरे। टूटा लंक विचार राजा, टूटा लंक विचार। अरे सा। हे राजा, सिंघणी कत गज भेटिया। अरे सा। सिंघणी कत गज भेटिया हो राजा, टूटा लंक विचार। अरे सा। सिंघणी में कत गज भेटिया। अरे। आधो जड़ो कूट परो और गज रे चिपे जो गियो है। गियो है। के ऊक जी जान भर राणी प्रणाम करिया। अरे सा। धिन है, धिन है, धिन। आगा भारत में बूझ लूं हमचार, एक दिया कोई नी। नहीं। और भोजन करिया है और रात री 1 बजे है। बैठा हो। अरे सा। आप सूरवीर सूरवीर आदमी बताऊं। अरे सा। लाल ही गांव ने क्यों रांडी करो? अरे सा। तारागढ़ शहर ने रांडी क्यों करो? अरे सा। सूरवीर सूरवीर लेन जाओ। अरे सा। अबे ऊक जी आन वे महाराणी और सांकली। अरे सा। जडे मुंड माथे के छाती माथे हाथ हो, और मूछ मांडा मूछ में हाथ हो, उन दे दे कुंकू रा छापा। अरे। ढूंगा माथे हाथ हो, उन्हें काला कालस रा छापा। अरे। सूरवीर सूरवीर हा, उन्हें कुंकू रा तिलक कर दिया। अरे सा। और मोड़ा हा, आ उन्हें तो से पीछे दिया। दिया है। उन्हें काला मुंडो कर दियो। आ दिन उगो है, कैसा जगो है, काले मुंडा कन घा बढाओ। अरे सा। के भाई थे घा बाढो और गिरनार में जाओ परा, उठे कोई फौज आई। अरे सा। उठे थे रुखाळो राखो। अरे सा। आधा आदमी में फंटाई जाओ दिया। दिया है, वाह। और 500 आदमी लारे सूरवीर सूरवीर लारे रिया। अरे सा। हमने तो ए सूरवीर है, ए तने पक्को साथ दे। अरे सा। ए सूरवीर राजा साहब ने ले जाओ। हम वे घास रा गाडा भरिया, एक एक गाडा में 10-10 आदमी घाल दिया। अरे सा। 10-10 आदमी घाल दिया, माथे घा घाल, आडो रू घाल, माथे हूँ धूम धूम। और आप लोग बे गाडा रवाना हो जा। होया है। गाडा रवाना हो जाए, दिन उगे, गाडा पाटण पहुंचा। अरे सा। पाटण पहुंचा ने वो अनंतराव सोंकलो हमी। अरे सा। होया सोंकला राजी। और अपने घोड़ा भूखा मरे और घोड़ा में बहुत हाल हुवे। अरे सा। हमें लीलो घा पण आई गयो, लीलो घा आ गयो। अरे सा। पण वो एक बात है भाई, विश्वास की है नी, वो आंधे बैठो पारकू। अरे सा। इन आंधे पारकू ने पूछो भाई, घोड़ा घा केड़ो है, अरे। आकरो के मोड़ो? ए आंधा भाई, ओ घा रा गाडा है, 500-800 गाडा है, 500 गाडा है, हकरा के मोड़ा? अरे। थोड़ी पार थी पार दो। कैसा एको मारा। अरे। गाडा नेड़ा आण दो। गाडा नेड़ा आया, चढ़ चू, चढ़ चू, चढ़ चू, गाडो चक्का में चू चार करे। अरे सा। चक्का चू चार करे, आंधे बोलियो रे, चूक, चूक, चूक। अरे सा। के वो ऊको भाणे खुल दियो। अरे सा। ऊको भाणे रे के, अरे आंधिया, यारी क्यों फोड़े है? अरे सा। आंख फूटे रे आंधिया, यारी मत फोड़। ए ले तू 1.25 लाख रो मूंदड़ो ले ले, मूछ मरोड़, जाती पर 1.25 लाख भळे तने दे जा। दे, हाँ। जाओ जी, पर 1.25 लाख तने भळे दे दो। अरे सा। ए ले 1.25 लाख रो मूंदड़ो। अरे। ए दो मोरां जेब में घाल दे, कह दे ग्राहक रो। अरे सा, म्हारी मींड़ तिकल की, घा बढ़िया है, घा लीलो, ग्राहक रो, ग्राहक रो। के वाह वाह, कोन ले लो। अरे सा। के सा, एक गाडो म्हारे, के पांच गाडा म्हारे, के तीन गाडा म्हारे। ऊक जी केवे रे भाई, धोळो बांध्यो साफो, अरे। अंदर की फेर ली, जार रो रूप बणियो है, अरे। लठ ले लियो हाथ में। के सा, मैं गाडा एक जागे भेळा करूं। अरे सा। मत मत नी दूं, हैंगी भाई 100 भाई, 100 किला 1500 प्रधान, हैंगी बाड़ा में हो जाओ भेळा। अरे सा। थे पछे भेंट भळा हैंगी ले ले दो। अरे। थे मारी ईमानदारी पे गिण दो। हैंगी थे घा ले ही जो। जाजो, वाह। म्हारो नेम है, एक दुकान नी दूं, पूरा 100 किला भेळा है वो। अरे। हैंगी बाड़ा में बड़ो। पछे थने घा देऊं, कोई चार पांच गाडा फ्री में दे ही देऊं। देऊं, वाह सा। अरे झाड़ तो मोटा जीव रो है, चार पांच गाडा फ्री में दे दे। अरे सा। हैंग 100 किला भेळा है वो। सब 100 किला भेळा होया। देखो भाई, मैं तीन ताली बजाऊं, उण टाइम रे मांयने हैंग गाडा खाली हो जाला। अरे सा। उठे वण कह दियो कामदारों ने, सुरपीरों ने, अरे। कहने ऐसो, तीन ताली बजाऊं, उण टाइम बाहर निकल जाजो। जाजो। ले ले तुला सब 50, 50 माथा ले ही जो, ले लो। ले जो, वाह सा। ए सा, मैं तीन ताली बजाऊं, अब गाडा खाली होवे। अरे सा। वो कुछ करे, हाँ, एक, दो, तीन। अरे सा। तीन ताली बजा तो पाणी में गाडा में निकलिया वाले सूरवीर। अरे। ले ले तलवार खड़न खटन, आवे जगमाल मालावत री हाजरी, आवे जगमाल मालावत री हाजरी। हाजरी, वाह। आ, धरा पलटी, धरा पलटी, पलटी हाथ कबाड़। कबाड़। संग भाट गए सांकला था, दिन पलटी चवाण। चवाण, वाह। और 100 भाई सांकला 1500 प्रधान सवार माथा ले तो लिया। लिया है। माथा लिया ने आप देखो लारे भजगा दो आदमी। अरे सा। एक तो वो सुजान बाणियो। अरे सा। एक वो अंतराज खोखलो। अरे सा। अंतराज खोखलो दौड़ ने घर में बड़ियो। अरे सा। लारे ऊक जी भोने ले तलवार, भाई तलवार माथे धो दी अंतराज ने। अरे सा। कह रे थारे बाप री होण है, थारे बाप री होण है, थारे बाप री होण है। अरे सा। क्या वो कह रे रुक, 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 रुक। कह रे बैरी आयोड़ा आजू जावे। के 100 मारिया सांकला र 1500 प्रधान। प्रधान। एक अंतराज ने छोड़ दे, थारा पिता अबे सिंह जी री होण। अरे। 100 मारिया सांकला और 1500 मारिया प्रधान। प्रधान। एक अंतराज सांकला ने छोड़ दे, थारा पिता अबे सिंह जी री होण है। अरे सा। अरे थे हो कुण? अरे सा। मने बात तो बताओ, म्हारे बाप रो नाम लियो अबे सिंह जी, कुण है तू? अरे सा। हे ऊक जी, थारी भुआ, अमिया नाम री भुआ है। अरे सा। म्हारे हवाक ने रोंडा मत करो। अरे सा। हे ऊक जी, थारी भुआ हूँ। हवाक अकी रहण दे। अरे। हे बा भुआ, जीव तो छोड़ देऊँ, ना तो घाल छोड़। अरे सा। रोस म करो। अब उणी टाइम रे मांयने अमियो बारे गळो काढ़ियो है। अरे सा। के जोवो, जोवण हारियो ने कोनो सुणियो कंत। कंत। के रोज देखती ही, हमें देखी कटी। अरे सा। जोवो, जोवण हारियो ने गोकरे देख्यो कंत। मैं कहती ऊको भाणजो आज पाटण में आयो हैदराबाद। अरे। आज पाटण में हैदराबाद ऊको। अरे। हमें देख लो क्यों लुको हो। हमें उण टाइम में मैंने वो आप देखो वो सुजान बाणियो, वो यो लारे और अंतराव सांकला ने लारे वो छोड़ दियो है। अरे सा। बस मैंने बड़ और पिंजरे में जा मामा ने काढ़ दियो बाहर। अरे सा। मामा ने बाहर काढ़ और भाई रथ माथे बैठाणी आए। अरे सा। रथ माथे बैठाण और अंतराव सांकला ने और सुजान बाणे घाली नातो। अरे सा। नातो घाल बींध दिया नाक। अरे। नाक बींध जोड़ दिया गाडो। अरे सा। गाडा तो हालांकि गिनार शहर। अरे सा। हमें लारू ठोके भालो। अरे सा। वो जो लारू ठोके भालो, खाता खड़ो गाडा, खातो खड़ा गाडा। अरे ऊक जी, मैं कदे गाडा जोड़ दिया, ने मैं कदे खोसी ओ भार। भार, भार। एक ऊक जी, मने भाला मत दिवाओ, ओ थारा पिता अबे सिंह जी री होण, म्हारे भालो मत दिवाओ, ओ पिता अबे सिंह जी री होण। हाँ सा। ए ऊक जी, कदे मैं गाडा जुदिया, कदे मैं खोंच्यो भार। वाह। मने जिंदा छोड़ दो, पिता अबे सिंह जी री होण। हाँ सा, हाँ, वाह सा। के उणी टाइम रे मांयने भट आप जो गिरनार गया है। अरे सा। के मामी बधान ले लो, मामो जी आगा सेठ। और मामो जी ने लिया बधान। अरे। हे मामी सा, आ तीन लोक में हाथ में प्यार होई, ऊक जी लान हाजिर करी दो। नहीं, वाह। एक हाथ मामी सा बजाई मैं ताली। अरे सा। एक हाथ ताली बजाई हो, और मामो जी अब की पड़े तो बड़ा याद कर दो। अरे सा। आ ठाट बाट राज करे है। अरे सा। सुजान बाणियो ने घरे लाय। आ ठगी तलवार तो ये घाव में दो टूक पाणी और खात्मा कर दियो। दियो है। तू खेल बाणिया रो हो। अरे। बाणिया रो तो खात्मा कर दियो है। अणतरा सोगला नाथ घाल, उणने जीवतो छोड़ी तो दियो। दियो है। के म्हारी भुआ रंडी हो जाए। अरे। उणने जीवतो छोड़ दियो है। और आप देखो तारागढ़ माथे राज उगजी भाणू करे है। अरे सा। और गिरनार माथे राजा कंवर राज करे है। अरे सा। जण के डिगी गढ़ गिरनार बादल सूं बातों करे। करे। जाणे जुग संसार कोटा धणी कवाड़ ने। कवाड़ ने। तो मंगल जी सा, मदन जी सा, एड़ी की बात कही हो। अरे। और गलती होवे तो माफ कर दो। और मदन जी सा हैतान जी रे बेटा है, बहुत ही गहरा गुणी मिनख है, बहुत पंच मिनख है, राव समाज में पंच आदमी है, बड़ी ज्ञान री बातों करे। और मदन जी री जय हो कर देव नाल में। अरे सा। अरे बोलो शंकर भगवान की जय हो। जय हो, जय हो, जय हो, जय हो।